ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित करान्नवनीर दावा, पीताम्बराधरुण विमफलाधरोष्ठता। पूर्णांगो सुंदर मुखा, द्राविंद नेत्रा, कृष्णा परम तत्व किमप्यहं न जाने। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि सुखदेवाय नमः। ओम श्री कुलदेवाय नमः। ओम श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शनिदेव दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा हनुमान जी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबे सिद्ध गोरिया दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबा कपला पीर जी दा, बोल सांचे दरबार की जय। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। शामें शामें अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। ओ शामें शामें अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। शामें शामें अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। ओ भगवत कथा सुनान वालेआ, चेता औंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। जय हो। राधे। हरि बोल। हरि बोल, जय हो। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, जय हो। हरि बोल। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। ओ मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। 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 ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। शामां शामां अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। हरि बोल। बरखे न, गीता भगवत जी दे बरखे। पुछदे न, गीता भगवत जी दे बरखे। कित्थे गया हा राम बाला पालकी ते चढ़ के? कित्थे गया हा राम बाला पालकी ते चढ़ के? ओ पुछदे न, गीता भगवत जी दे बरखे। पुछदे न, गीता भगवत जी दे बरखे। ओ कित्थे गया हा राम बाला पालकी ते चढ़ के? कित्थे गया हा राम बाला पालकी ते चढ़ के? ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल, जय हो। माल ञ्याणे जिन्हां खाधा परसाद नी। माल ञ्याणे जिन्हां खाधा परसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। जय हो। शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। हरि ओम नारायण। तो मैं सना दा हा, शास्त्री महाराज होर इक कथा सनांदे हे। कि इक भूंडा दी ते मधुमक्खी दी दोस्ती होई। संत श्री द्वारकानाथ शास्त्री होर सनाई ही बलोतरे चक कथा। मिगी अज्ज बी चेता ओह् बलोतरे चक स्याल बैठे दा हा सतवाह् उंदा। उत्थे उ'नें एह् कथा सनाई। उ'नें सनाया हा कि इक पासे दा भूंड उड़दा आवा दा हा ते इक पासे दा मधुमक्खी उड़दी आवा दी। दौनें दी टक्कर होई गेई। मधुमक्खी दी ते भूंडा दी टक्कर होई गेई। भूंड दिक्खे दा तुसें नेईं भला? जे ते दिक्खे दा होग, फिर गै मजा औना कथा दा, ते जे दिक्खे दा नेईं, फिर कैह्दा मजा? भूंड ओह् होंदा जेह्ड़ा सरगाड़ा दे बिच होंदा, दस। गोहे दे बिच होंदा, सरगाड़े दे बिच भूंड इ'यां भूं, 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 भूं करदा, बड़ी आवाज होंदी, पर बिच्चा खोखला होंदा। ते मधुमक्खी होंदी निक्की हारी, पर उ'आं जोर बड़ा होंदा ओह्दे च। भूंड कुतै इस पासे दा उड़दा आवा दा हा ते मधुमक्खी इस पासे दा उड़दी आवा दी। एह् मैं शास्त्री महाराज दी सनाई दी कथा तुसेंगी सनान लगा कि बलोतरे चक उ'नें सनाई। दौनें दी टक्कर होई। उसलै अस बी इ'यां कथा सुनदे हे जि'यां तुस सुना दे। जेह्ड़ा कथा सुनदा उ'ऐ सनांदा भाई। जिन्ना अच्छा बंदा सुनने आह्ला होग ना, इन्ना गै अच्छा बंदा सनाने आह्ला होंदा। पैह्ले श्रोता बनना चाहिदा, सुनने आह्ला। ते श्रवणम जेह्ड़ी ऐ, ओह् पैह्ली भक्ति ऐ महाराज। कथा सुननी गै परमात्मा दी तरफ जाने आह्ला पैह्ला डंडा ऐ, पौड़ी उप्पर चढ़ने। भक्ति च लिखे दा ना, भूंडा दी ते मधुमक्खी दी टक्कर होई। भूंड बेचारा बेहोश होई गेआ। भूंड जिसले बेहोश होइयै डिग्गी पेआ ख'ल्ल, ते मधुमक्खी ने सोचेआ, मेरे कन्नै बेचारे दी टक्कर लग्गी ऐ ते बेहोश होई ऐ, हुन मेरा फर्ज बनदा एह्दे मुंहा च पानिया दा घुट्ट पाना, इसी होश लेआनी। परोपकार ते धर्म ऐ ना भाई। मधुमक्खी ने पानी लेआंदा ते भूंडा दे मुंहा च पाया। भूंडा गी होश आई गेई। जि'यां भूंडा गी होश आई ते भूंड फुंगरेआ, आखन लगा, "मैं बदला लैना ऐ।" शास्त्री महाराज सनांदे हे, द्वारकानाथ जी आखा दे, भूंड आखा दा, "मैं बदला लैना ऐ।" मधुमक्खी आखा दी, "भूंडा, बदले च कक्ख नहीं रखे दा। जेड़ा मजा प्रेम दे विच ऐ, ओह् बैर बरोध च नहीं ऐ। बैर बरोध करने आह्ला इंसान ते सदा गै धुखदा रौंह्दा, बलदा रौंह्दा अंदरा। थोड़ी जेही जिंदगी ऐ, प्यार कन्नै कड्ढी आचै अस। ते प्यार दे बिच गै भगवान ऐ। जिन प्रेम कियो तिन प्रभ पायो। प्रेम करना कोह्दे कन्नै? परमात्मा ते लभदा गै निं ऐ। एह् जो कुछ अस संसार दिक्खा दे आं, एह् परमात्मा दा गै बनाए दा ऐ। एह्दे कन्नै प्रेम करना गै परमात्मा कन्नै प्रेम ऐ। हर कुसै दे हिरदे बिच ओह् राम ते बैठे दा ऐ। जिन्ना चिर थुआड़े अंदर राम ऐ, इन्ना चिर गै थुआड़े शरीर दा बी मुल्ल ऐ। जिस दिन राम ने थुआड़े अंदर अपनी जोत खिच्ची लैनी, इस शरीर गी लोकें इक रात नहीं रखना, भामें जिन्ना मर्जी सोहना हो। चेता रखेओ, जिन्ना मर्जी बंदा सोहना होवे, जिल्ले राम एह्दे विचों अपनी जोत खिच्ची लैंदा, लोक इक रात नहीं उसी रखदे। आखदे, "फूको इसी तौले।" कैली? कि राम बिच्चा निकली। इन्नी लागे ऐ थुआड़े राम, कुत्थै तुप्पा दे आं अस? जिस दिन राम ने अपनी जोत इस शरीर चों खिच्ची लैनी, भामें करोड़ांपति बंदा होवे, उसी लोक इक रात भी नहीं रखदे। थुआड़े शरीर दा भी मुल्ल इन्ना चिर ऐ जिन्ना चिर बिच राम ऐ, कृष्ण ऐ। तुप्पो उसी अपने अंदर महाराज जी। जिन्न उसी अपने अंदर तुप्पेआ ना, ओह् अंदर गै मस्त होई गेआ महाराज जी। उन्न बाहर दिक्खना बंद करी ओड़ेआ। मधुमक्खी भूंडा गी आखा दी, "भूंडा, बदले विच कक्ख निं रखे दा।" पैह्ले पैह्ले जमाने दे विच भगवान दे मंदर होंदे हे, कुतै शनि दा मंदर नहीं ही होंदा। हून पिंडे पिंडे, म्हल्ले म्हल्ले शनि दे मंदर बना दे। कैली बना दे? शनि सारे लोकें गी चंबड़दा जा दा। कैली? कि अस पाप करा दे आं, ते पाप करने आह्ले गी शनि चंबड़दा भाई। पैह्ले लोक पापी नहीं हे होंदे, इस करी उ'नें शनि गी पूजने दी जरूरत भी नहीं ही होंदी। अज्ज गल्ला गल्ला पर पाप होआ दा। पाप एह् नहीं कि कुसै गी कोई मारना गै पाप ऐ, भैड़ा बोलना भी पाप ऐ, गंदा बोलना भी पाप ऐ। अजकल लोक परवाह नहीं करा दे, मैंटें सकैंटें च कुसै दा ढिड्ड फूकी ओड़दे महाराज। एह् पाप नहीं ऐ? एह् पाप। लेकिन जेह्ड़ा महापुरुष होग, संत सुभाऽ दा इंसान होग ना, ओह्दी वाणी इन्नी शीतल और ठंडी होग कि ओह् कदें भी कुसै गी मन, वाणी, वचन करियै क्लेश नहीं दिंदा। मधुमक्खी आखा दी, "भूंडा, बदले च कक्ख नहीं रखे दा, बैर बरोध च कक्ख नहीं रखे दा, आ दोए जने मित्र बनी जाचै।" सुनेओ कथा। भूंड आखा दा, "ना, मी बदला लैना।" भूंडा गी एह् ना कि मी मुट्टा, तकड़ा। बड़े बड़े मुट्टे तगड़े बंदे भी मैं दिक्खे, सोटे दे स्हारे चलदे। लास्ट च सोटा फड़ोई जंदा। अपना आप गै नहीं बंदे कोलू चुकोंदा। जेह्ड़ा क्वांटल भार चुकदा हा, अज्ज ओह्दे कोलू अपना आप नहीं चुकोआ। दिक्खो समां किन्ना बलवान। समें ने कुसै गी नहीं बलगना। मधुमक्खी ने ऐसा सत्संग सनाया उस भूंडा गी, भूंड सैटिस्फाई होई। मधुमक्खी दा सत्संग सुनियै भूंड जेह्ड़ा हा, ओह् संतुष्ट होई। सत्संग कोह्दा नां ऐ? सत्संग एह् निं कि दो टारां उद्धरा दियां मारियां, दो उद्धरा दियां मारियां। सत्संग दूसरे गी संतुष्ट करना। जद तक अस संतुष्ट नेईं, ते सत्संग कैह्दा महाराज? पैह्ले अपने मन गी संतुष्ट करो कि मैं कौन आं, मैं कुत्थूं दा रौह्ने आह्ला आं, मेरा असली घर केह्ड़ा ऐ। मैं शरीर ते निं ऐ, शरीर ते मिगी रौह्ने लेई इक मकान लब्भे दा। शरीर ते मिगी इक गड्डी ऐ लब्भी दी। मैं कौन आं? मैं इक जोत आं, उस परमात्मा कोलों अलग होई दी, भड़का दी। बस एह् चेता रक्खेओ। जिस दिन तुसें पता लग्गी गेआ कि तुस कौन ओ, उस दिन सारे स्यापे मुक्की गे ते सत्संग सुनना थुआड़ा सफल होई गेआ। जिन्ना चिर तुसें इ'यै निं पता लग्गा दा कि अस कौन आं, अजें कुछ बी निं सुनेआ ते अजें कुछ बी निं पाया। सच्च बी आखा दा। सारियें कथें दा नचोड़ जेह्ड़ा ऐ, इ'यै ऐ कि अपने आप दी पहचान करनी, और जिसी अपने आप दी पहचान ऐ, उसी परमात्मा दी पहचान ऐ। जिसी अपने आप दी पहचान नहीं, ओह् परमात्मा कोलों कोसां दूर ऐ महाराज। इ'यै असें सत्संग सुनना ऐ कि अपने आप गी बुझचै, अस है कौन आं, कुत्थों आए आं अस, असली घर केह्ड़ा साढ़ा? अस ते परमात्मा दी अंश आं, ईश्वर अंश जीव अविनाशी। आखे दा निं ऐ कि तू ते ईश्वर दी अंश ऐ। तेरियां जातां, तेरियां कौमां, तेरे मजहब, तेरे शरीर कन्नै सड़ियै सुआह होई जाने, पर तू निं सड़ना, क्योंकि तू परमात्मा दी अंश ऐ। जे परमात्मा निं सड़दा ते सड़दा तुम्मी निं। तू जोत ऐ। अच्छा दिक्खो, एह् थुआड़ियां अक्खां थोड़ी दिक्खा दियां। तुस केह् समझदे ओ कि थुआड़ियां अक्खां दिक्खा दियां? जे अक्खां दिक्खा दियां होंदियां ते मरे दे बंदे कन्नै अक्खां होंदियां, ओह् क्यों निं दिखदियां? सोचो, सत्संग सुनना कोई, थोड़ी गैहराई च जाओ। सत्संग गी समझना ऐ। जे समझ नहीं सत्संग आया ते केह् फायदा साढ़ा समां भन्नने दा, अपना टाइम बर्बाद करने दा? भत्ता दा ग्राह खाई ओड़ना, एह् कोई बड़ी बड्डी बहादरी निं ऐ। जिन्ना असें गुलाब जामुन खाने च मजा आंदा ऐ, इन्ना सूरा गी बिष्टा खाने च मजा आंदा ऐ। घर बनाई ओड़ना कोई बड़ी बड्डी बहादरी निं ऐ। घर ते महाराज जी चिड़ियें बी अपने बनाए दे न, बड़े सोह्ने आंदने बनाए दे न। तुप्पो अपने आपा गी। दिक्खो, सोचो कि जे अक्खां दिखदियां थुआड़ियां ते डैड बाडी कन्नै अक्खां होंदियां, ओह् क्यों निं दिखदियां? करो विचार। जिसलै बंदा मरी जंदा, ओह्दे कन्नै अक्खां होंदियां कि नेईं होंदियां? पैह्ले बोलो भाई, होंदियां ना, ते ओह् क्यों निं दिखदियां ओह्? इसदा मतलब अक्खां नेईं दिक्खा दियां, अक्खें दे पिच्छे जेह्ड़ा दिक्खा दा ओह् तूं आ। किन्नी नेड़े ऐ रब्ब थुआड़े। तां बुल्ले ने आखेआ, बुल्लेआ, सौंह् तेरे तों बक्ख निं, पर तेरी वेखण वाली अक्ख निं। सौंह् रब्ब होंदा। एह् कन्न थोड़े सुना दे, थुआड़े कन्न सुना दे न? नेईं सुना दे कन्न। जे कन्न सुनदे ते डैड बाडी दे कन्नै कन्न लग्गे दे न, मुर्दे कन्नै कन्न न, सारा टब्बर दुआले रोआ दा, ओह् क्यों निं सुना दा? क्योंकि जेह्ड़ा अक्खें राहें दिक्खा दा हा, उ'ऐ कन्नै राहें सुना दा ऐ। इसी पहचानो, एह् सत्संग ऐ, इसी सत्संग आखदे। इ'यै गीता दा ज्ञान ऐ। संत लोक इत्थै पुजदे न महाराज जी। कथां इस पासै लेआ दियां न सानूं। अपने आप गी तुप्पो, तुस कौन हो, क्यों भड़का दे हो? नारायण हरि। अच्छा, फिर थुआड़ी जीभ बोला दी ऐ। जे जीभ बोला दी ऐ ते डैड बाडी कन्नै जीभ लग्गी दी होंदी, ओह् क्यों निं बोलदी? क्योंकि जेह्ड़ा अक्खें राहें दिक्खा दा हा, जेह्ड़ा कन्नें राहें सुना दा हा, ओह् थुआड़े मूंहां राहें बोला दा ऐ। इक्को गै ओह्, इक्को सिमरिये नानका। ओह् जोत थुआड़े अंदर बैठी दी। मन तू जोत सरूप है, अपना मूल पहचान। हे इंसान, अपने मूल गी पहचान, अपनी जड़ गी पहचान कि तू कुत्थों आया। तू ते नारायण दी अंश है। इ'यै गल्ल सुखदेव मुनि ने लास्ट समें राजे परीक्षित गी पुच्छी, राजा तू मरना ऐ? कथा च बैठे दा हा राजा परीक्षित, सतमां दिन ऐ। सुखदेव मुनि ने सोचेआ चेले गी चैक करी लैं। पैह्ले दिन आखा दा हा, "मैं सत्तें दिनें मरी जाना।" लास्ट दिन गुरु ने पुच्छेआ, "सना राजा, तू मरना ऐ?" उन्नै आखेआ, "महाराज जी, मेरा ते कदें जन्म निं होया ते कदें मैं मरेआ बी है निं।" मरदा बंदे दा अहंकार। हून ते महाराज जी, जेह्ड़ा काला नाग मिगी डसने गी आवा दा, ओह् बी मिगी कृष्ण नजर आवा दा ऐ। काला सप्प बी मिगी मुरली आह्ला लब्भा दा हून ते। बस जिसलै इत्थै बंदा पुज्जे ना, ओह्दी कथा सुनना सफल होई, जिसी मौत बिच बी मुरली आह्ला लब्भन लगी पेई। शास्त्री महाराज सनांदे कि भूंडा गी मधुमक्खी ने सत्संग सनाया ते भूंड सत्संग दा असर होई गेआ भूंडा गी। पैह्ले आखा दा हा, "मैं बदला लैना", पर मधुमक्खी दा सत्संग सुनने कन्नै भूंडा गी असर होई गेआ। भूंडा आखन लगा, "ठीक ऐ, फिर चल मित्तर बनी जन्ने आं दो जने। जेह्ड़ा मजा प्रेम दे बिच, ओह् बैर बरोध च थोड़े।" ते हून मधुमक्खी आखा दी, "हून अज्ज दे बाद च अस दोए जने मित्तर बनी गे आं, ते मित्तराचारी तां निभदी जे इक दूए दे घर औंदे जंदे रवो, ते जे आना जाना बंद करी ओड़ो ते मित्तराचारी खत्म होई जंदी।" हून इक दूए दे घर मित्तर बनियै औना जाना लग्गी रौह्ना। पैह्ले तू अपना परिचे दे हां मिगी, अपना अड्रैस दे हां कि तू कुत्थै रौह्ना। मैं उ'यां गै सनाना जि'यां शास्त्री महाराज ने उल्ले बलोतरे चक्क सनाया, कोलू मी कुछ नहीं सनाना। पैह्ले हत्थ खड़े करो हां, जेह्ड़े बलोतरे चक्क उसलै सतवाह् च जंदे हे, भला दिक्खां किन्ने कर जने हे, जिसलै द्वारका शास्त्री ने कीता हा। जेह्ड़ी स्वांखे गी सड़क आई ऐ, ओह्दे कन्नै जनवरी म्हीने। थोड़े लोक न। उस कथा च मैं भी बैठे दा। उस कथा विच सांबे दे दुर्गा दास बैठे दे होंदे, जेह्ड़े कविता गांदे हे, "मरना सच ते जीना झूठ।" कविता गांदे कवि। कथा गै प्रसाद ऐ। कथा कोलू बड्डा प्रसाद कोई नहीं। जेह्ड़ा कथा सुनदा ना, ओह् जिंदगी च कदें रुकदा नहीं, दूर पुज्जी जंदा महाराज। जेह्ड़ा कथा नहीं सुनदा, ओह् उत्थै गै गड़ितियां खंदा रौंह्दा। कथा कन्नै जेह्दा प्यार ऐ, ओह्दा परमात्मा कन्नै प्यार ऐ। जेह्दा कथा कन्नै प्रेम नहीं, ओह्दा राम कन्नै कदें प्रेम नहीं होई सकदा। सच में आखां, शिव जी दा कथा कन्नै प्रेम हा ते कथा सुनदे उसी राम दे दर्शन होई गे, ते सती दा कथा कन्नै प्रेम हा, नहीं ते उसी आत्महत्या करने पेई। तुस हुन दिक्खी लैओ कि थुआड़ा प्यार कोह्दे कन्नै, कथा कन्नै प्यार। नारायण हरि। मधुमक्खी ने भूंडा गी आखेआ, "अपना एड्रेस दे हां, तू कुत्थै रौह्ना?" फिर इक दूए दे घर आवा जावा करगे। भूंडा आखन लगा, "मेरा एड्रेस केह् ऐ? एह् सामने लंबड़े दा गोहा लग्गे दा, इत्थै रौह्ना।" क्योंकि पैह्ले लंबड़ ओह् होंदा हा पिंडा दा जिन्न मतियां मेहियां रक्खी दियां होंदियां। मता गोहे दा पखतान लग्गे दे हे, सरगाल लग्गे दे, आखा दा, "में लंबड़े दे गोहे च रौह्ना।" भूंडा ने आखेआ। ते मधुमक्खी गी भूंडा ने पुच्छेआ कि तू कुत्थै रौह्नी ऐ? आखन लगी, "में राजे दे बागा च रौह्नी आं।" मधुमक्खी दा कम्म ऐ जित्थै सोह्ने सोह्ने फुल्ल खिले दे होन, उत्थै रस चूसना। ते सोह्ने फुल्ल जेह्ड़े, ओह् राजे दे बागा च गै होंदे हे महाराज। मधुमक्खी आखन लगी, "में राजे दे बागा च रौह्नी आं," ते भूंडा आखा दा, "में लंबड़े दे गोहे च रौह्नी।" मधुमक्खी ने सोचेआ, शास्त्री महाराज आखा दे हे, "भूंडा दा संग नहीं करेओ, मधुमक्खी दा संग करेओ ते पुज्जी जागेओ भगवान दे घर। जे भूंडा दा संग कीता ते लंबड़े दे गोहे च मरी जागेओ।" भूंड पता कौन होंदा? बुरी संगति आह्ला इंसान, जेह्ड़ा दलिद्दरता च रौह्ने आह्ला, जिसी दलिद्दरता पसंद हो। अच्छे लोकें दा संग करना, तुस भी तरक्की करी जागे। नारायण। उस्सा समें मधुमक्खी ने सोचेआ, जे में भूंडा दा संग कीता ते में बी इस गोहे बिच गै मरी जाना ते नरकै गी जाना। की निं भूंडा गी अपना संग करियै तारी ओड़ां? भूंड आखा दा मधुमक्खी गी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो। बोलो शंकर भगवान। ते मधुमक्खी ने भूंडा गी आखेआ, "भूंड जी, तेरे घर बाद च चलगे, तू पैह्ले मेरे घर चल।" तो मधुमक्खी उस भूंडा गी राजे दे बागा च लेई गेई। बड़े सोह्ने सोह्ने फुल्ल खिड़े। इ'यै ले मक्खी ने भूंडा गी इक फुल्ला पर सुआली ओड़ेआ। जि'यां साढ़े घर कोई परौह्ना आवे ते ओह्दे लेई चादर बछाने आं, "महाराज, इत्थै बवो, अस थुआढ़े लेई कोई चाह् पानी पकौड़े बनाने आं परौह्ने गी।" हून ओह् परौह्ना हा भूंड। मधुमक्खी ने भूंडा गी इक फुल्ला पर ब्हालेआ, "महाराज जी, तुस इस फुल्ला पर बैठो, में थुआढ़े लेई कोई खाने दी।" जिन्नै रौह्ना गोहे च, ओह्दा जीवन कि'यै लेहा होग महाराज? तां ते ओह् भूं, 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 भूं करदा ना। जि'यां फुल्ला दे बिच भूंड गी बैठा, सुगंध आई, खुशबू आई फुल्ला दी, ठंडी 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 सुगंध, भूंड महाराज गी नींदर आई। पैह्ली बारी फुल्लें च बैठा, सैल बिस्तरा होए, एसी दा ठंडा ठंडा फटाका लग्गा दा होए ते बदो बदी सलोई जंदा महाराज। ते जे मक्खियां भिन भिन करा दियां होन ते सौना कुत्थों? भूंडा गी आई गेई नींदर, भूंड महाराज सेई गे फुल्ला दे उप्पर। चली गेई सैह्ता दा पता करन कुतै, चूसन सैह्त पई लेआननी आं ते भूंडा गी खलानी। महाराज आखदे हे, ते महाराज दी सनाई दी कथा में तुसेंगी सना दा, अपने कोलू कक्ख नहीं सना। महाराज आखदे हे, भूंड गेआ सेई, पिच्छू राजे दा माली आया। ते राजे दे माली ने उ'ऐ केह्ड़ा फुल्ल खोता जेह्दे उप्पर भूंड सुत्ते दा। फुल्ल सैल, टोकरे च फुल्ल पाए, क्योंकि राजा पूजा करदा हा शिव जी दी। जेह्ड़े पैह्ले राजे होंदे हे ना, ओह् पूजा पाठी बड़े होंदे हे। राजा बनदा गै इंसान ओह् ऐ जेह्ड़ा तपस्वी बंदा होऐ। इ'यां राज थ्होई गै निं सकदा तपस्या दे बगैर। पैह्ले जेह्ड़े राजे होंदे हे, तपस्वी बड़े होंदे हे। अज्ज बंदे कोल 4 दिन सुख आई जान ते बंदा भगवान दा नांऽ छोड़ी ओड़ै। इन्ना सुखें दा भुक्खा इंसान। मड़ा सुख आए ना, सौ ज्यादा भगवान दा नांऽ लैओ। पर जि'यां सुख आंदे, बंदा रब्ब दे नांऽ कोलू दूर होई जंदा। ओह् मालिया ने फुल्ल खोते ते भूंड फुल्ला दे उप्पर गै सुत्ते दा हा। ओह् फुल्ल लेई गेआ राजे कोल। राजा ने भूंडा समेत फुल्ल जेह्ड़ा ओह् जाई शंकर भगवान दे मंदर चाढ़ेआ। ओह् भूंड जिन्न लंबड़ें दे गोहे च मरना हा, अज्ज शंकर भगवान दे मंदर पुज्जियै इक मधुमक्खी दा संग करियै। महाराज आखदे, मधुमक्खी दा संग करेओ, भूंडा दा संग नहीं करेओ। तुस भी उ'नें लोकें दा संग करो जेह्ड़े लोक तुसें मंदर पजाई ओड़न, सत्संग लेई जान। सब तों बड्डा मित्तर थुआढ़ा ओह् ऐ जेह्ड़ा तुसें सत्संग च पजा दा। महाराज, कथा जेह्ड़ी ऐ, बंदे दे पाप जिन्नी जल्दी धुंदी ऐ ना, वाशिंग मशीन जि'यां फट मैल कड्ढी ओड़दी, इ'यां जिन्नी जल्दी कथा पाप धोंदी ऐ, इन्नी जल्दी कोई चीज नहीं पाप धोने आह्ली। तीर्थ कन्नै भी इन्नी जल्दी पाप नहीं धुचदे ऐ, जप तप कन्नै भी इन्नी जल्दी पाप नहीं धुचदे, जिन्नी जल्दी परमात्मा दी कथा इंसान दे पाप धोंदी ऐ। कथा बंदे दे मन गी निर्मल करी ओड़दी ऐ। ते निर्मल मन विच बंसी आह्ले दा वास है। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोह कपट छल छिदर न भावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाही न जे परलोक सुधारा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बड़ा कष्ट होआ दा राम आखदे, बड़ा कष्ट होआ दा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। आखदे अज्ज ओह् भूंड शिव जी दे मंदर पुज्जी ऐ, ते नेईं ते लंबड़े दे गोहे च गै सुआहा होई जाना जे मधुमक्खी निं मिलदी। महाराज आखदे, मधुमक्खी दा संग करेओ, भूंडा दा संग निं करेओ, तरी जागे। शिव जी दे मंदर भूंड पुज्जी ऐ। ओह् राजे ने भूंडा दा फुल्ल लेआ, सैल है, जाई शंकर भगवान दे उप्पर चढ़ाया। ओह् भूंड लंबड़े दे गोहे च मरने आह्ला शिव जी दे मंदर चढ़ी। ते मंदर ओह् बंदा जंदा जेह्दे पुन्न होन, पापी बंदा मंदर निं जाई सकदा। मते लोक आखदे, "मेरा मंदर जाने गी मन निं करदा।" पापिया, तुगी भगवान मंदर औन गै निं दिंदा। तेरा मन निं करा सिर अपना, तुगी भगवान गै निं बड़न देआ दा मंदरा च। जिसलै मधुमक्खी शैह्द लेइयै आई भूंडा वास्ते, सारे तुप्पा दी, "मेरा मित्तर कुत्थै गेआ, मेरा मित्तर कुत्थै गेआ?" दिक्खेआ ते ओकड़ा फुल्ल गै नेईं जित्थै भूंडा गी सुआली गेदी ही। मधुमक्खी बड़ी परेशान होई कि मेरा मित्तर गुआची गेआ। पता कीता कि ओह् फुल्ल कुद्धर गेआ, पता लग्गा कि ओह् माली फुल्ल खोहियै लेई गेआ राजे कोल। राजे ने उस फुल्ला कन्नै शंकर भगवान दी पूजा करी ओड़ी ऐ। ते शिव जी दी पूजा दा पता किन्ना फल ऐ? एह् जेह्ड़ा राजा बलि ना, त्र'ऊं लोकें दा राजा, एह् पिछले जन्म च इक जुआरी ही, जुआ खेलने आह्ला ते शराब पीने आह्ला, इक नंबर दा नकम्मा इंसान। ते इक दिन जुए च पैसे जित्तियै ते कुसै कंजरी गी देन जा दा हा। मुट्ठा च हन पैसे, ठेडा लग्गा ते डिग्गी पेआ। पैसे जेह्ड़े न ओह् शिव जी दे मंदर चढ़ी गे, शंकर भगवान दे मंदर, उस जुआरिया दे। शिव जी दे मंदर पैसे चढ़ी गे, जुआरी ते गेआ मरी। उ'नें पैसें दी कुतै शिव जी दे मंदर च सीमेंटा दी गुत्थी लग्गी गेई। उ'ऐ जुआरी त्रै लोक दा राजा बनेआ, त्रै लोक दा राजा, जिन्न भगवान गी ड्योढ़ी पर बठाया। दिक्खो शिव जी दी पूजा दा फल महाराज। शंकर भगवान दी पूजा दा फल। तां मी आखना, ओह् है बी महादेव ऐ। जेह्ड़ी चीज ओह्दे कन्नै स्होई जंदी ऐ, ओह् बी महा बनी जंदी, ओह् घट्ट निं रौंह्दी। मधुमक्खी गी पता लग्गा कि फुल्ल राजे ने मंदर चढ़ाए दा। मधुमक्खी मंदर गेई, अग्गें ओह् फुल्ल मंदर बी हैनी। त्रोइयै कथा सुनेओ, एह् शास्त्री महाराज दी कथा सनाई दी तुसेंगी सना दा। 34 साल पैह्ली कथा होई दी ऐ, 34 साल पैह्ले। 32 साल ते होई गे उ'नेंगी गेदे, 34 साल पैह्ले कथा होई बलोतरे च, जेह्ड़ी अज्ज तुसेंगी सना दा। क्योंकि मैं कथा सुनन जंदा हा, मेरा ना ख्याल ब्रैडें च होंदा हा, ना ख्याल गुलाब जामुन च ते ना भत्ता च। बस इ'यां नेड़ा होइयै कुतै धड़ा दे कन्नै लग्गियै ते कथा सुननी बस। कथा कोलू बड्डा प्रसाद कोई निं महाराज। जिन जिन कथा सुनी, ओह् बंदा इस गंदा चों बाहर निकली गेआ महाराज। कथा गंदगी च बाहर कड्ढी ओड़दी बंदे गी। कथा च इन्नी पावर ऐ। कथा बंदे गी साफ। बोलो श्री राम जय राम जय राम। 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 बोलो श्री राम जय राम हरि ओम। बोलो शंकर भगवान। तो मधुमक्खी गी पता लग्गा कि ओह् फुल्ल मंदर बी हैनी रेह्दा। ओह् जेह्ड़ा मंदरा दा पुजारी ही, जिसले राजा पूजा करियै चली गेआ, ते पुजारिया ने ओह् सारे फुल्ल टोकरे च पाए ते कुत्थै परवाई ओड़े? गंगा। बोलो गंगा मैया की। जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होई जंदे। मेरे कोल प्रमाण ऐ पद्म पुराण, मेरे कोल प्रमाण ऐ अग्नि पुराण। इ'नें द'ऊं पुराणें च लिखे दा ऐ, जो एक बार गंगा की जय बोलता है, उसदे 100 जन्म दे पाप खत्म होई जंदे। ते पुराण कुसै मनुक्ख दी बाणी नहीं ऐ, पुराण परमात्मा दी बाणी ऐ। वेद व्यास मनुक्ख नहीं, वेद व्यास रब दा अवतार ऐ। नारायण। ओह् पुजारिया ने फुल्ल सारे कट्ठे कीते, ओह् भूंड भी फुल्ला बिच है, भूंडा समेत फुल्ल कुत्थै पुज्जी गेआ? गंगा। गंगा इ'यां पुज्जन होंदा? गंगा दे बारे च ते दस्से दा, 1000 मील दूरा कोई गंगा आखी ओड़े ते ओह् पाप धोई ओड़दी ऐ। गंगा कोई नदी थोड़ी ऐ, नदी दे रूप विच कृष्ण ऐ। गंगा नदी नहीं ऐ, कृष्ण गै कलयुगी लोकें पापियें दे पाप धोने लेई गंगा बनी। महाराज जी, जि'यां पुजारिया ने ओह् फुल्ल गंगा च परवाए ते भूंड गंगा दी सैर करा दा महाराज। ओह् जिन्न लंबड़ें दे गोहे च मरना हा, अज्ज गंगा पुज्जी। ओह्दा संग करियै, मधुमक्खी दा संग करियै। ओह्दा संग करियै, मधुमक्खी दा। तुस भी मधुमक्खी दा संग करेओ, भूंडा दा संग नहीं करेओ। भूंड ओह् जेह्ड़ा डोबने आह्ला होवे, ते मधुमक्खी ओह् जेह्ड़ी तारने आह्ली होवे, जेह्ड़ी तुसेंगी कराया देइयै बी सत्संग च लेई आए। नारायण। मधुमक्खी मंदर चों दौड़ी गंगा, जिसलै गंगा गेई, अग्गें भूंड फुल्ला पर बैठे दा, इ'यां भूंड महाराज फुल्ला पर बैठे दे ते गंगा दी लैह्रें च नंद लै दे। गंगा दी लैह्रें च फुल्ल चला दा ते भूंड बी पंघूड़े, इ'यां भूंडा की होआ दा जि'यां पंघूड़े च बैठे दा। मधुमक्खी आई, आखन लगी, "मित्तर, तेरे लेई में शैह्द लैन गेदी ही, खाने पीने दा बंदोबस्त करा दी ही, पर तू गंगा पुज्जी गेआ। आ, बाहर आ ते पैह्ले न्हारी करी लै, ब्रेकफास्ट करी लै।" मधुमक्खी आखा दी, ते भूंड केह् आखदा? ओह् भूंड आखदा, "ओ भागें आह्लिये, जेह्ड़ा गंगा पुज्जी गेआ, ओह् स्वर्ग पुज्जी गेआ। हून जान दे मिगी, स्वर्गा गी जा दा, हून मिगी बापस नहीं बुला। जेह्ड़ा गंगा पुज्जी गेआ, ओह् स्वर्ग पुज्जी गेआ।" भूंडा ने आखेआ, "तेरा संग कीता ते स्वर्ग जा दा, ते जे तू मेरा संग करदी ते लंबड़े दे गोहे च मरना हा, दौनें लंबड़े दे गोहे च मरना।" थुआड़े च ते नेईं कोई लंबड़ बैठे दा? अजकल ते खैर कुसै ने बी नेईं मेहियां रक्खी दियां, उल्ले दी गल्ल करा ना जेह्ड़ी महाराज ने सनाई। इस करियै परमात्मा दा बनना, ईश्वर दा बनना जां संतें दा बनना, जेह्ड़ा संतें दा बनी गेआ, ओह् बी परमात्मा दा बनी गेआ। जो संत स्नेही है, वो राम स्नेही है। जिदा संतें कन्नै प्यार ऐ, ओह्दा भगवान कन्नै प्यार ऐ। जिदा संतें कन्नै प्यार नहीं, ओह्दा परमात्मा कन्नै कदे प्यार नहीं होई सकदा। इ'यै ले नहीं बनना, धोबी के कुत्ते ना घर के ना घाट के। है नहीं खुआन बने दा। कोई धोबी ही ते उन्नै कुत्ता हा रक्खे दा। सुनो पैह्लें, तुसें आखना, लास्ट दिन कथा मकाचे ते कुतै भत्त खाचे, कथा नमीं नमियां सनान लगी पेआ। भत्त रोज लब्भी जाना। कथा उल्ले लब्भनी जिल्ले बंसी आह्ले दी किरपा हो। बगैर बंसी आह्ले दी किरपा दे कथा नहीं लभदी महाराज जी, सच में आखां। धोबी ही कोई ते उन्नै कुत्ता हा रक्खे दा। ते कुत्ता केह् करदा हा, धोबना कोलू बी रज्ज लाई लैंदा हा। ते जिसले घाट उप्पर धोबन धोबी लेई रुट्टी लेइयै जंदी ही ना, जित्थै धोबी कपड़े धोआ दा होंदा हा, ते कुत्ता उत्थै बी रज्ज लाई लैंदा। कुत्ते गी डबल रज्ज लगदा। है नी खुआन बने दा, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का। इक दिन धोबना ने सोचेआ कुतै सत्संग जाना होना, धोबना ने फटोफट दो फुलके चंडे ढोडे। धोबन सोचन लगी, अज्ज केह् करना, कुत्ते गी पाइयै धोबिया कोलू बी खाई लैंदा, ते उत्थूं खाई लै। ओह् धोबना ने बी फटोफट दो ढोडे चंडे, पूने च लपेटे ते कुत्ते गी निं पाए। भई धोबी पाई ओड़। ते जिसलै धोबिया गी इ'यां चार ढोडे लेइयै जंदी ही, उस दिन दो ढोडे लेइयै गेई। सत्संग जाना हा तौले तौले। इ'यां हून तुस सत्संग आए ओ, फटोफट कम्म मकाइयै आए ओ। कल्ला दा दलिद्दर पेदा हा बरखा दा, ओह् सांभेआ होना ते फिर आए, जां नेईं? पर बड़ी बहादरी ऐ थुआड़ी महाराज, इन्ना कम्म सांभियै फिर कथा च औना। हून एह् जेह्ड़ी अग्गें लैन बैठी दी ऐ माता, एह् ते बेचारियां, में आया ते उसलै बैठी दियां ही, नेईं ते फिर कम्म गै कोई निं ऐ। एह् ते में हा बेह्लियां होई गेदियां, में स्हाब लाया। अग्गें कौन बौंह्दा हा? जेह्ड़े स्यार बच्चे होंदे। पढ़ने दे टैम अग्गें लैन कुंदी होंदी ही? जेह्ड़े लायक बच्चे होंदे। एह् जिन्नियां माता ना, सब लायक न, कथां सुनी सुनी पक्की होई दियां न। जि'यां पक्की जंदा ना बंदा, इ'यां पक्की होई दी। ते पिच्छे कौन बौंह्दे हे? जेह्ड़े नलायक, जि'नें कदें कदें कम्म नेईं कीते दा। तो में सना दा हा कि ओह् फटोफट धोबना ने बी उसी कुत्ते गी रुट्टी निं पाई, ते आपे धोबी कोलू खाई लैंदा ऐ। ते जिसलै ओह् रुट्टी लेइयै गंगा दे घाट उप्पर गेई, फड़ाइयै ते सत्संग टुरी गेई। धोबिया ने सोचेआ, अग्गें चार रुट्टियां होंदियां हां, अज्ज दो रुट्टियां, चलो एह् धोबना कोलू खाई आया होना, अज्ज दो रुट्टियां घट्ट ना, अज्ज इसी सोड़ भर के पाना। ओह् ना धोबना ने ग्राह पाया ते ना धोबिया ने पाया। कुत्ता बेचारा भुक्खा रेही गेआ। धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का। महाराज जी, जिसलै कुत्ते गी ना धोबना ने रुट्टी पाई ना धोबिया ने, कुत्ते ने हड़ताल करी ओड़ी, स्ट्राइक करी ओड़ी कुत्ते ने। आखदा, "अज्ज में निं भौंकना ऐ।" मेरी सुनो। मिसाल ते है, पर अज्ज में मिसाल तुसें विस्तार च समझान लगा। सुनी दी तुसें है ही। कुत्ता आखन लगा, "अज्ज मी निं भौंकना।" चोर चोरी करदा रवे, करदा ते, क्योंकि मिगी रुट्टी गै निं थ्होई ते मी भौंकां कैल्ली? भाई, भौंकन तां होंदा जे टुकड़ा अंदर जाए। हून औंदे तुसें काह्वे दा कप्प पलाया ते में भौंकां? दिक्खो, औंदे तुसें गलास अग्गें कीता ते में भौंकन लगी पेआ। ते जे तुस औंदे नेईं कुछ दिंदे मिगी, ते में बी चुप्प करियै बेही रौह्ना हा, नेड़ा होई। जां गलत गल्ल? भौंकन होंदा कुसै अंदर जाए ते मारै जी। कुत्ता आखदा, "मी निं अज्ज भौंकना, चोरी होंदी ऐ ते होन देओ।" जद मिगी धोबिया ने बी निं ग्राह पाया, धोबना ने बी निं पाया, राती मौके मारे चोर आई गे। चोर आई गे, धोबी ते धोबन सुत्ते दे हे, थक्के दे हे। ते इक हा धोबिया ने कुत्ता रक्खे दा ते इक रक्खे दा हा गधा, जेह्दे उप्पर कपड़े लेंदा हा। जिसलै चोर कंध टप्पन लगा ते गधा आखन लगा, "भौंक, मालका ने तुगी रक्खे दा, भौंक।" चोर अंदर आई गेआ, आखा, "मी की भौंकां? मिगी ग्राह गै निं पाया, मी कैह्ली भौंकां? में निं भौंकना, चोरी होंदी ऐ ते होन देओ।" गधा आखन लगा, "फिर जे तू निं भौंकगा ते मी भौंकङ।" उन्नै आखेआ, "ओह् तेरा धर्म निं ऐ भौंकना।" कुत्ते ने आखेआ, "बंदे ने अपने धर्म बिच रौह्ना चाहिदा। जेह्ड़ा बंदा अपने धर्म चों बाहर जंदा ऐ, ओह्दी ना इत्थै गति ते ना अग्गें गति।" भगवान ने भी आखे दा, अपने धर्म च रेहियै कम्म करना। गधा आखन लगा, "मी भौंकना।" उन्नै आखेआ, "तेरा कम्म भौंकना निं ऐ, भौंकना मेरा कम्म ऐ। तू टकाई करियै बौह्।" जिसलै चोर अंदर बड़ी गेआ ना, ते कुत्ता निं भौंके, कुत्ते ने हड़ताल रक्खी दी ही, कुकड़ा निं ही पाए दा, गधा डैंकना शुरू करी बैठा। जिसलै गधा डैंकन लगी पेआ, धोबिया दी नींदर होई गेई भंग। धोबिया ने अंदरा फड़ी ना डांग, चंगी मुट्टी डांग। भाई, कुत्ता गै भौंके ते जचदा ऐ, बाकी आह्ले भौंकन ते उ'नेंगी डांगां गै पौनियां। जिदा धर्म ऐ, उसी गै शोभदा ऐ, महाराज। जां गलत आखा दा? ब्राह्मणें दा धर्म केह् ऐ? कथा करनी। ब्राह्मणें होर करना केह् ऐ? ते उं'दा कर्म गै कथा करनी ऐ, क्योंकि लिखे दा ऐ कि उ'नें कथा गै सनानी, ज्ञान बंडना। तो जिसलै गधा डैंकेआ, कुत्ता निं भौंकेआ। जिसलै गधा डैंकेआ, धोबिया दी नींदर खु'ल्ली। धोबिया ने एड्डी चुआड़ी लेई, पंज सत्त गधे दी पिट्ठी सुट्टी ओड़ी। गधे दी ओड़ी पिट्ठ तोड़ी। कुत्ता आखला, "सना हां गधेआ, खरा रेहा?" जिसी भौंकना शोभा दिंदा, उसी गै दिंदा। अगर तेरी जगह मी भौंकदा ते धोबिया गी पता लग्गी जाना कि कोई चोर आए दा ऐ। पर भौंकना तेरा धर्म निं ऐ, तेरा धर्म ऐ भार ढोना ते मेरा धर्म ऐ भौंकना। मतलब एह्दा केह् ऐ? जो जो भगवान ने इंसान दी ड्यूटी लाई दी ऐ, ओह् ड्यूटी ईमानदारी कन्नै करो, उ'ऐ इंसान दा धर्म ऐ, महाराज। इक दूए दे धर्म च जाइयै अपना चुआड़ियां खाने आह्ली गल्ल ऐ। में सना दा हा, इक समें सुखदेव भगवान राजे परीक्षित गी सना दे कि राजन, देवऋषि नारद घूमदे घूमदे, फिरदे फिरदे द्वारका विच आइये वसुदेव दे घर। वसुदेव मीन्स कृष्ण दा पिता। वसुदेव ने ते देवकी ने नारद दी बड़ी पूजा कीती, आरती कीती, पूजा कीती, पैर धोते, चरणामत लेई। अच्छा, ब्राह्मण दा पैर की धोंदे? साढ़े पुराण दे विच लिखे दा कि ब्राह्मण दा सज्जा अंगूठा धोना ते कपिला गौ दान करनी फल बराबर होई जंदी। जिन्ना गौ मनसने कन्नै फल मिलदा, इन्ना ब्राह्मण दा अंगूठा धोने कन्नै फल लब्भी जंदा, महाराज। वसुदेव ने नारद दी आरती कीती, पूजा कीती, पैर धोते, चरणामत लेई। एह् अभिमान कि मैं भगवान दा प्यो हां, लेकिन संतें दा मान, जेह्ड़ा संतें दा मान करदा, भगवान ओह्दे घर गै औंदा, महाराज जी। जिन्न संतें दा मान नहीं कीता, उसी भगवान सपने च भी नहीं मिलदा। जद भगवान ने आखी ओड़े दा, "प्रथम भगति संतन कर संगा", पैह्ला डंडा गै संतें दा संग। जिसलै पूजा पाजा होई गेई, आरती होई गेई, ते फिर उस्सा मौके वसुदेव ने देव ऋषि नारद गी आखेआ, "गुरुदेव, थुआड़े जैसे महापुरुष, थुआड़े जैसे संत चलदे फिरदे तीर्थ राज प्रयाग होंदे, जिस जगह आसन लांदे उस जगह गी तीर्थ बनाई ओड़दे।" संत ते चलदा फिरदा तीर्थ ऐ महाराज जी, जित्थै बौंह्दा उ'ऐ तीर्थ बनी जंदी ऐ। महाराज जी, सारी उम्र बीती गेई ऐ, वसुदेव आखा दा, अजें भगवान नहीं पाया। केह् आखा दा? सारी उम्र बीती गेई ऐ, समां बेकार लंघी गेआ। महाराज जी, में पुत्तर मोह च गै फसे दा रेहा, इस करियै मिगी कोई ऐसा सत्संग, ऐसा ज्ञान देओ जेह्दे कन्नै मेरा तीसरा नेत्रा खु'ल्ली जाए ते मिगी पहचान होई जाए कि भगवान केह् ऐ। मी ते पुत्तर गै समझदा रौह्ना, मी उसी भगवान कदें नहीं समझेआ। शांति कि'यां मिलदी महाराज जी? शांति नहीं मिला दी मिगी। एह् वसुदेव दा क्वेश्चन ऐ देव ऋषि नारद गी। शांति नहीं मिला दी, शांति कि'यां मिले? ते गल्ल बी स्हेई ऐ, जिन्ने धोड़ी साढ़ा मन संतुष्ट नहीं ऐ, भड़का दा ऐ, समझ लो कि अस अधूरे आं। उस्सा समें देव ऋषि नारद ने एह् गल्ल आखी कि वसुदेव, मैं तुगी ओह् कथा सनाना जेह्ड़ी कथा दत्तात्रेय भगवान ने राजे जदू गी सनाई। एह् भागवत दा 11वें स्कंद दी कथा ऐ। एह् अवतारें च इक भगवान ने दत्तात्रेय दा अवतार लेआ, जेह्ड़ी राजे जदू गी कथा सनाई ही, ओह् कथा मैं तुगी सनानी। उस कथा च तेरा समाधान होई जाना। सुखदेव भगवान सना दे कि राजा ऋषि नारद वसुदेव गी कथा सनान लगे कि इक समें राजा जदू सुन्ने दे रथा पर बेहियै इ'यां सैर करदा करदा कुतै जंगलें च जा दा हा साधुएं दे दर्शन करन। तपोवना च फिरा दा हा, संतें दे दर्शन करन, गंगा दियां लैह्रां दिक्खा दा हा। कदें-कदें बंदे ने संतें कोल जरूर बौह्ना चाहिदा। संतें कोल बौह्ने कन्नै इंसान गी शांति मिलदी महाराज। संत कौन होंदा? एह् बी भागवत दे भगवान कृष्ण ने उद्धव गी सनाए दा। भागवत च उद्धव भगवान गी पुछदे, "प्रभु, संत कुसी आखदे?" संतें दी इन्नी महिमा तुसें दस्सी दी, पर संत होंदा कौन? संत दे लक्षण केह् होंदे? तो भगवान कृष्ण उद्धव गी आखदे, "उद्धव, संत दा पहला लक्षण होंदा, वो मान रहित होता है, दूसरों को मान देकर वो खुश होता है।" जेह्ड़ा मान सम्मान दा भुक्खा नहीं होवे, दूए गी मान देइयै जेह्ड़ा खुश होवे, ओह्दे च संतें आह्ले लक्षण होंदे। जि'यां चक माजरे सतवाह् होआ दा हा ना महाराज दा, बड्डे महाराज दा, शास्त्री महाराज दा, ते ओह् मता जेह्ड़ा न्हौंदे हे, ओह् बगदे पानिया च न्हौंदे हे। बगदे पानी च, जेह्ड़ा बगदा पानी ऐ, ओह्दे च तीर्थ रौंह्दे न भाई, ओह्दे च तीर्थें दा वास होंदा। अजकल केह् बगदे पानिया च न्हौना, बगदे पानी भ्रिश्ट होई गेदे। इक दिन इक जगह कलश परवान गे अस, आखन लगे, "चलो कलश परवाने आं।" जिसलै कलश परवान गे ते उत्थे अग्गें दो कट्टे मरे। हुन उत्थे कलश केह् परवान? इ'नें मलेच्छें लोकें नदियां बी अपवित्र करी ओड़ियां, भ्रिश्ट करी ओड़ियां। मैं सना दा हा, चक माजरे सतवाह होआ दा महाराज दा, ते महाराज आखन लगे, "चलो स्नान करी औन्ने आं ऐका दे बिच।" उत्थे ऐक बगदी ही। 15-20 मुड़े कन्नै ले, तेला दा सैल कोई 2 किलो लेआ, कन्नै मालसां करगे ते कन्नै न्हौगे। जिसलै उत्थे न्हौन गे ते आखन लगे, "इत्थे कपड़े खोलो, इत्थे न्हौने आं।" ते जित्थे आखा दे हे ना, "कपड़े खोलो", उत्थे गोडे गोडे मुश्क, नक्क निं इ'यां सामने करन होए। सारे बंदे आखा दे, "महाराज, इत्थे न्हौना केह्, इत्थे ते मुश्क बड़ी ऐ।" आखन लगा, "मुश्क दिक्खो हां, है कैह्दी ऐ?" जिसलै सामने इक बंदे ने, बहादुरपुरा दा हा बुड्ढा, हून मरी गेदा बेचारा ओह्, साधु राम ओह्दा नांऽ, जट्ट, साधु राम जट्ट, बहादुरपुरा। हून पिछले कोई 2 सालें दा मरी गेदा बेचारा। साधु राम बुड्ढा ओह्दा नांऽ, बहादुरपुरा दा जट्ट। उन्न जिसलै इ'यां दिक्खेआ कन्नै, आखन लगा, "महाराज, इत्थे ते कुत्ता मरे दा।" ओह् कुतै कुत्ता आवा दा हा उप्परा रुढ़दा ते एड्डा उब्बली गेदा हा, एड्डा उब्बले दा कुत्ता, मुश्क, तुसेंगी पता मरे दे कुत्ते दी किन्नी मुश्क होंदी। आखन लगे, "महाराज, इत्थे ते कुत्ता मरे दा, इत्थे केह् न्हौना, इत्थे ते न्हाते दे बी भ्रिश्ट होई जागे।" शास्त्री महाराज आखन लगा, "तुस कपड़े खोलो।" जि'यां कृष्ण भगवान ने काली नाग नत्थियै ते जमुना शुद्ध कीती ही ना, आखन लगा, "इ'यां मी ऐक शुद्ध करनी हून।" सारे सोचन लगे, "ऐक कि'यां शुद्ध करनी शास्त्री महाराज ने?" सारे कपड़े खोले, शास्त्री महाराज ने ओह् मरे दा कुत्ता चुक्केआ ते मूंढे पर धरी लेआ, जेह्दे च इन्नी मुश्क है, हे भगवान, लाग्गे निं जान होआ। ओह् मरे दा कुत्ता चुक्केआ ते कनाड़े रक्खी लेआ। दिक्खो, भगवान कृष्ण की आखा दे न, संत ओह् होंदा जेह्ड़ा मान रहित होवे ते दूएं गी मान देइयै खुश होवे, जिसी कोई भुक्ख निं होवे हारें दी, वाह वाह दी, मान प्रतिष्ठा दी, जय जयकार दी, जेह्ड़ा इ'यां रज्जी गेदा होवे अंदरा, ओह्दे च संत दे लक्षण होंदे। जेह्ड़ा हुस्सा निं होवे, हुस्सपुना निं होवे। ते शास्त्री महाराज बी दिक्खो, डबल एमए पढ़े दे हे, सोचदे, "मी इन्नी पढ़ाई कीती दी, मास्टर लग्गे दा ते मी कुत्ता ढोआं, कुत्ता ते चूड़े दा कम्म होंदा ढोना।" इ'यां मरे दा कुत्ता चुक्केआ ते कनाड़े रक्खी लेआ। कोई अभिमान निं कि मी मास्टर आं, मी डबल एमए कीती दी ऐ, मी कोई कथावाचक आं, मी कोई ज्ञानी आं, बिल्कुल कक्ख निं अंदर, बिल्कुल अंदरा खाली, खाली मुकुट। इसी अवधूत आखदे, महापुरुष, महापुरुष। ब्रह्म ऋषि ही ओह्, ब्रह्म ऋषि, ब्रह्म ऋषि दी पदवी पाई चुके दा। मरे दा कुत्ता मूंढे उप्पर चुक्केआ, दूर ख'ल्ल सुट्टी आया। आखन लगा, "हुन साफ होई गेआ पत्तन, हुन इत्थै न्हाओ ते नंद लाओ।" पत्तना ही साफ करी ओड़ेआ, कोई घमंड नहीं। संत बनना कोई महाराज जी खेड़ा नहीं है। संत बनने लेई अपनी मैं गी खत्म करना पौंदा। इ'यां बिल्कुल बंदा निक्का बनी रवे। ज्ञानी होंदे होई बी बंदा चुप होवे, मौन रवे कि मैं कुछ नहीं जानदा, ओह्दे च संतें आह्ले लक्षण होंदे। एह् चेता रक्खना। जेह्ड़ा सब कुछ जानदे होई बी इ'यां चुप रवे, फौड़ा नहीं मारे, इ'यां मौन जेहा रवे, मस्त रवे, ते जानदा सब कुछ होवे, ओह्दे च संतें दे लक्षण होंदे। संत ओह् निं होंदा जेह्ड़ा जने खने कन्नै बैह्स करदा फिरे, तर्क बतर्क करदा फिरे। ओह् ते इ'यां एह् कच्चा घड़ा होंदा। जेह्ड़े ज्ञानी लोक होंदे, ओह् मस्त होंदे। ओह् गागर भरोची दी होंदी, गागर च सागर होंदा, मौन रौंह्दे, मस्त रौंह्दे, समें दे मताबक बोलदे। जि'यां जड़ भरत सारी उम्र बोलेआ निं ऐ, जड़ भरत जेह्ड़ा हा सारी उम्र निं बोलेआ, पर अव्वल नंबर दा ज्ञानी ही, इक नंबर दा ब्रह्म ज्ञानी ही। सारी उम्र निं बोलेआ, लोक जड़, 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 जड़ सदाई पागल आखदे रेह्। जिसलै राजे राहुगण दी पालकी मूंढे उप्पर चुक्की ते राहुगण ने आखेआ, "ओ तू खंदा निं ऐ, तेरे कोल पालकी निं चुकोआ दी, तू पतला होगा, चंगा हट्टा कट्टा हा।" उन्न आखेआ, "अज्ज बोलने पौना, क्योंकि अज्ज बराबर दी सट्ट ऐ, एह् बी राजा ते में बी राजा।" बोलना बी उल्लै चाहिदा जिसलै बराबर दियां सट्टां होन। इ'यां जने खने शराबियें गी कथा सनांदे रेह्, ओह्दा केह् फायदा? ऐवें कथा दी बेइज्जती करवानी। कथा उसी सनानी जेह्ड़ा सुनने दा भुक्खा होऐ। ते जेह्ड़े लोक सुनने आह्ले नेईं होन, ते दो चार भजन बोलने ते टाली टूलियै निकली जाना। पर जेह्ड़ा सुनने आह्ला होऐ, ओह्दे कोल छपालना बी कक्ख नेईं। शंकर आखदे, "उमा, अनधिकारी गी कथा सनाना महापाप ऐ। जेह्ड़ा कथा दी कदर निं करे, उसी कथा निं सनानी, नेईं सनानी। कथा उसी सनानी जेह्ड़ा सुनने दा भुक्खा होऐ।" महाराज जी, जड़ भरत ने सोचेआ, अज्ज बराबर दी सट्ट ऐ, एह् बी राजा ते में बी राजा आं। पैह्ली बारी जिंदगी च बोलेआ, पालकी मूंढे उप्पर ऐ, दुनिया दी नजरें च जड़ ऐ, पर जिसलै बोलेआ ना, राजा राहुगण पालकी चों निकलियै ते पैर चट्टन लगी पेआ ओह्दे। इसी ज्ञानी आखदे, इसी संत आखदे। संत दी पहचान कोई एह् निं कि लाल पीले कपड़े पाई लैने। संत सादगी दा नां ऐ। और जिन्नी सादगी होग, इन्ना बंदा रब दे लागे होग। एह् चेता रक्खेओ, सादगी भगवान गी बड़ी पसंद ऐ। जिन्ने तुस सादे होगे ओ, इन्ना रब दे लागे होगे ओ। एह् जेह्ड़ी फूं फां, एह् बंदे च उल्टा अभिमान पैदा करी ओड़दी। सादे रौह्ना, सिंपल रौह्ना, इ'यै ले रौह्ना कि कुसै गी पता बी निं लग्गे कि तुस भगवान दा नांऽ लैंदे ओ, कुसै गी सेही बी निं होवे कि तुस भगवान दा नांऽ लैंदे ओ। केह् करना कुसै गी दस्सियै? दस्सो उसी जिसी दस्सने दी लोड़ ऐ। महाराज, चोरी लैना रब दा नांऽ, दुनिया कोलों चोरी। फिर ओह्दे च शांति मिलदी ते मजा औंदा ते नंद औंदा। महाराज जी, बड़ा मजा औंदा, इन्ना मजा औंदा, इन्ना मजा भगवान दी पूजा च, इन्ना मजा कि जिदी कोई बंदा मूंहा बोलियै निं दस्सी सकदा। पूजा केह् चीज ऐ महाराज? में केईं बारी पूजा करन बौह्ना ना, जिस दिन सत्संग नेईं होंदा, में तुसेंगी दस्सां, 4 बज्जी जंदे मिगी समझ। घरै आह्ले आखदे, "रुट्टी निं खानी", रुट्टी दा चेता गै निं रौंह्दा। जिस दिन सत्संग निं होवे, सवेरे बौह्न, खरे रात पेई जाए पूजा करदे करदे, नमीं नमियां तरंगां उठदियां, नमें नमें भाव उठदे, मौज बज्जी जंदी, ना भुक्ख रौंह्दी, ना त्रेह् रौंह्दी। पूजा इक स्वाद ऐ महाराज, पूजा इक मजा ऐ। इस कथा कोलू ते बद्ध मजा में पूजा च लेई लैन्ना। पूजा इन्ना आनंद ऐ महाराज। पूजा एह् निं कि धूफ लेआ ते हां, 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 इ'यां मारेआ दो त्रै उद्धरा ही, दो त्रै उद्धरा ही, घैंटी मारी पुट्ठी सिद्धी ते चलो जी, पूजा होई गेई। एह् ते इ'यां मना गी धोखा देने आह्ली गल्ल। पूजा स्वाद ऐ, स्वाद आवे पूजा करदे करदे, मजा आवे, नंद आवे, शांति मिले। फिर दिक्खेओ मजा पूजा दा। राजा अम्बरीश ते चक्रवर्ती राजा हा ते मंदरा च पोचा आपूं मारदा हा, मंदरा च झाड़ू आपूं मारदा हा। चांह्दा ते ज्हारां पुजारी बी रक्खी सकदा हा ते ज्हारां नौकर बी ऐ, पर नेईं, जेह्ड़ा मजा आपूं पूजा करने दा, ओह् कुसै कोलू करवाने दा नेईं ऐ। एह् निं दिक्खना कि मंदर बनाया ते पंडत ब्हाली ओड़े ते आपूं मंदर गै निं बड़े। ओह् कैह्दा मंदर ऐ महाराज? आखदे उस्सा समें जड़ भरत ने आखेआ, "ओ सुन, तू आखा दा कि तू खंदा निं ऐ। राजा, खंदी शरीर ऐ, आत्मा निं खंदी। ते फिर तू आखेआ भी तू पतला होगा, एड्डा मुट्टा तेरा शरीर ऐ। और राजा सुन, पतला मुट्टा शरीर होंदा, आत्मा बिच इक जैसी होंदी ऐ।" जड़ भरत ने आखेआ। ते फिर त्रीया तू आखेआ कि तुगी मरने दा डर निं ऐ। राजा, मरदा शरीर ऐ, आत्मा निं मरदी। जिल्ले जड़ भरत ने दो त्रै गल्लां कीतियां पालकी चुक्के चुक्के दे, राहु गण फड़ोफड़ पालकी आखा दा, "रोको ओए, मी कोई भगवान ते निं जुगड़ी लेआ पालकी दे बिच। एह्कड़ा ज्ञान ते कृष्ण ने दित्ता हा अर्जुन गी, जेह्ड़ा एह् मिगी देआ दा।" उस्सै मौके राहु गण पैर फड़ले, आखले, "महाराज, तुस भगवान ते निं ऐ?" ते दुनिया उसी जड़ आखदी, आखदा, "मी भगवान निं ऐ।" पर उ'आं सुन, तू इक सिंधु देश दा राजा, मी पूरे भारत देश दा राजा। सिंधु देश इक भारत देश दी स्टेट ऐ, तू ते इक निक्की जेही स्टेट दा राजा, मी पूरे भारत देश दा राजा। अज्ज पालकियां ढोआ दा ते तेरी केह् हालत होग, तेरा केह् बनग, जेह्ड़ा पालकियें च बेही बेही सत्संग सुनन जा दा? चार बंदे तू फाह् दित्ते दे, तेरा सत्संग लग्गग उत्थै? पूरे टब्बरा गी धूं देइयै बंदा सत्संग जाए। उ'ऐ स्हाब जेह्ड़ा बंदा आखा भई बुड्ढी ने कालसी रक्खनी ते 10 किलो आलू चाहिदे, ओह् नेईं रक्खे ते घर आह्ले सुखी निं होई जान? ओह्दी कालसी लग्गा दी उत्थै। तो में तां सना दा। तो महाराज जी, संत दे लक्षण होंदे, वो मान रहित होता है, दूसरों को मान देकर जो खुश होता है, ओह्दे च संतें दे लक्षण होंदे। जेह्ड़ा दूए गी मान देइयै खुश होवे, आपूं मान दा भुक्खा निं होवे, आपूं दुनिया च इ'यां सप्पे जेह्दा र'वै। ओह् बंदा दिनों दिन तरक्की करदा जिंदगी च, ओह्दी आध्यात्मक तरक्की होंदी ऐ। दूआ लक्षण होंदा कि वो समदर्शी होता है। जो संत होता है वो समदर्शी। नामदेव गी कुत्ते विच भी भगवान ते भूता विच भी भगवान, अग्ग कोठा साड़न आई ते अग्गी विच भी भगवान। तीसरा गुण ओह्दे च सादगी होंदी। जिन्ना बंदा रब दे लागे पुज्जे दा होग, कोई जनानी जां बंदा, ओह् सादा बड़ा होग, सिंपल होग, ओह्दी सादगी दस्सग कि भगवान दा भजन करदा। सादगी उप्परा पता लगदा ऐ बंदा रब दे लागे पुज्जी गेदा ऐ, क्योंकि ओह्दे मूंहा चों कदें फौड़ नहीं बजदे। और ओह् जिन्ना बोला दा होग, इन्ना ओह्दा जीवन भी होग। एह् संत दे लक्षण न, जिन्ना ओह् बोलदा, इन्ना ओह् दुनिया च करियै दसदा होग। छड़ा बोलदा नहीं, मता ज्ञानी बनने दी लोड़, जरूरत नहीं ऐ। इन्ने हारे ज्ञानी बनो जिन्ने हारे अस ओह्दे उप्पर चली सकने आं। जे अस ओह्दे उप्पर चली नहीं सकदे ते सानू ज्ञान बाचने दा कोई हक नहीं। जो बोला दे आं ओह्दे मताबक जीवन है साढ़ा कि नहीं है? तां करियै तुस कुसा गी प्रेरणा देई सकदे ओ। जे छड़ा तुस बोला दे ओ, उ'ऐ लेआ थुआढ़ा जीवन नेईं, ते थुआढ़ी कथा दा कुसा गी असर निं होना, भामें जिन्नियां मर्जी टटेआंदा र'वो, जिन्ना मर्जी टटेआंदा र'वो। नारायण हरि। नारद सना दे, वसुदेव, इक दिन राजा जदु सुन्ने दे रथा पर बैठा, मन दुखी होई गेआ इस घ्रिस्त दे विच। पैसा सुख नहीं दिंदा ऐ। जे पैसा सुख दिंदा ते पैसे आह्ले कोल सुखी होना हा। सुख बंदे गी दिंदा सबर ते संतोष। जेह्दे जीवन दे विच संतोष ऐ, ओह् मैह्लें विच भी सुखी ते कुल्ली विच भी सुखी। और जेह्दे जीवन च संतोष नेईं, ओह् सुन्ने दी लंका विच भी दुखी, सुन्ने दी लंका विच भी दुखी। रावण कोल सनांदे ने सुन्ने दी लंका हा, पर इक साह सुखा दा नहीं है। अड़ेआ, जेह्दे कोल सुन्ने दी लंका हा, कदें सुनेआ रावण ने कुसै गी अंगूठी दान कीती होवे? सुनेआ कदें कुतै कि रावण ने सुन्ने दी अंगूठी कुसै गी दान कीती? ते दान बगैरा सुख लभदा? महाराज आखदे हे, दो गल्लां नहीं भुल्लनियां, इक राम ते इक दान। एह् बंदे गी महान बनांदा ई। तो सुन्ने दे रथा पर राजा इ'यां जंगलें च फिरा दा हा, तपोवना च साधुएं दे दर्शन करा दा हा, संतें दे दर्शन करा दा हा। एह् जेह्ड़ी घर घ्रिस्ती ऐ ना, एह्दे च जिन्ना जि'यां बंदा मता फसदा जाग ना, इ'यां इ'यां बंदा दुखी होंदा जाग। एह् चेता रक्खेओ, मेरे कोलू बद्ध थुआढ़ा सारें दा तजर्बा ऐ। जिन्ना जिन्ना इस घ्रिस्ती च मता खुबदे जागेओ, इन्ना तुस परेशान होंदे जागेओ। मैं सच्च आखा ना, नेईं ते अपने आप गी पुच्छी लैएओ। और जिन्ना जिन्ना तुस सत्संगी बनदे जागेओ, इन्ना इन्ना तुस सुखी होंदे जागेओ। सत्संगी बंदा दुनिया आंगर मरू मरू नहीं करदा महाराज जी। उसी जित्थे परमात्मा ने रक्खे दा होवे, उत्थे संतुष्ट होंदा होवे। ओह् ते कदें नहीं आखदा, "भगवान, तू कुछ नहीं दित्ता।" ओह् आखदा, "भगवान, तू मनुक्ख बनाई ओड़ेआ, एह्दे कोल बद्ध तू मिगी केह् देना?" अज्ज मनुक्खां दे सत्संग च बैठे दे आं, कदें डंगर भी सत्संग च बैठे दे दिक्खे? कदें डंगर भी मंदर जंदे दिक्खे? मनुक्ख बने दे आं, एह्दे कोलू बड्डा रब ने असेंगी केह् देना महाराज? फिर ब्राह्मणें दे घर जन्म, फिर अपनी ओह् पूजा करा दा ऐ, एह्दे कोलू बड्डा होर केह् देग ओह् सानू? पैह्ले दस्सो, केह् देग ओह्? धन्यवाद तेरा मुरली आह्लेआ, कि तू बचाई लेआ, इस नरका चों बाहर कड्ढी लेआ असें। अच्छे लोकें दी संगत देइयै तू सानू गंदा चों बाहर कड्ढी लेआ, नेईं ते खरे कुत्थे गंदी नाली दे कीड़े बने दे होने। चलदे चलदे जिसले राजा गंगा दे किनारे पुज्जे ते उत्थे दिक्खेआ ते इक साधु पुट्ठा पेदा, नंग मनूंगा, शरीर उप्पर कोई वस्त्र नहीं है, रौह्ने वास्ते कुल्ली उप्पर कक्ख भी है नहीं, इक लंगोट लग्गे दा। पर इन्नी सुखी ओह् साधु के कोई स्हाब नहीं। राजे जदू ने रथ रोकेआ, राजा जदू पुच्छन लगा, "यार, मैं सुन्ने दे रथा पर फिरा दा, इन्नी मेरे कन्नै फौज चला दी, सारी धरती दा मी राजा, इन्ना सुखी मी हैनी जिन्ना सुखी एह् मलंग ऐ, जेह्दे शरीर उप्पर इक वस्त्र बी हैनी।" सिरा पर सत्त बी हैनी, पर मेरे कोलू बद्ध सुखी एह् नजर आवा। ओह् साधु कौन हा? दत्तात्रेय भगवान। बोलो दत्तात्रेय भगवान। एह् भागवत च कथा ऐ, तुसें केईं बारी सुनी दी होनी। सुनी दी कि नेईं सुनी दी? माता मुंडी मारा दी, आहो सुनी दी। में सना दा हा कि उस्सा समें राजा जदू रथा परा उतरेआ ख'ल्ल ते उन्न उस साधु गी प्रणाम कीती। साधु गी प्रणाम करियै ते पुच्छेआ, "महाराज जी, में सुन्ने दे रथा पर फिरा दा, मेरे कोल हजारां फौजां बी हैन, केईं किस्में दियां मेरे कोल सुख सुविधा न, लेकिन इन्नी शांति मेरे कोल हैनी जिन्नी शांति मिगी थुआड़े कोल लग्गा दी ऐ। थुआड़े सिरा पर सत्त बी हैनी ते शरीर उप्पर कपड़ा बी हैनी। एह् शांति कि'यां पाई तुसें महाराज जी? एह् सुख कि'यां पाया तुसें?" अज्ज हर इंसान चांह्दा सुखी होना, और उसी बेचारे गी पता नहीं कि सुख रस्ता कुद्धरै जंदा, सुखें सुख कुत्थूं मिलदे न। चांह्दा बंदा ऐ सुख पाना, पर जा दा उस पासै जिस पासै दुक्खें दियां पंडां न। सुखा आह्ले पासै ते उन्न पैर गै नहीं अजें पुट्टे दा। नारायण हरि। राजे जदू गी पुच्छेआ, "महाराज जी, तुस सुखी कि'यां होए? थुआड़े कोल इन्नी शांति कि'यां?" बड़ा सोह्ना सत्संग ऐ एह्। भागवत जेह्ड़ा ना, भागवत 18,000 श्लोक ऐ ते है गै साढ़ा सत्संग ऐ। तां ते इसी फल कन्नै तुलना कीती दी ऐ, अंबा दे फल कन्नै। ओह् बी अंबा दा फल जेह्ड़ा सारे फलें दा राजा होंदा, ओह्दे कन्नै तुलना भागवत दी कीती दी ऐ। भागवत सड़ा अंबा दे फलां आंह्गर लेखा सोआदला। अंबा दे फला कन्नै कि'यां तुलना कीती दी? तुस बाकी जिन्ने फल न, इक बारी खागे ओ ते मूंहा च ख'ल्ल डिग्गी पौग ते दोबारा मूंहा च पागे ओ? हून एह् केला ऐ, तुस खा दे ओ, खंदे खंदे थुआड़े मूंहा च ख'ल्ल डिग्गग ते मुड़ियै उसी चुक्कियै खागे ओ? नेईं ना खागे ओ। लेकिन अंबा दी गै गुली इक ऐसी ऐ, जिन्ने चूपे मारगे ओ, अंदर बाहर, अंदर बाहर, इन्ना स्वाद ज्यादा हो। जां गलत आखा? अंदर लेओ, बाहर कड्ढो, मजा औंदा नी? चूपी चूपी केईं उस अंबा दी गुली दियां रस्सियां कड्ढी ओड़दे। गलत गल्ल, ओह् स्वाद बड़ा औंदा। तां इस भागवत दी तुलना वेद व्यास जी ने अंबा दी गुली कन्नै कीती दी। जि'यां अंबा दी गुली दे जिन्ने चूपे मारो, इन्ना स्वाद बद्ध, इ'यां गै जिन्ने बारी भागवत सुनगे ओ, मता मजा औना। एह्दा राजा नहीं होंदा सुनी सुनियै महाराज जी, बद्ध स्वाद आंदा, मता मजा आंदा। नमां नमां गल्लां सुनने गी लभदियां, जिन्ने बारी सुनगे ओ, इन्ने बारी मजा बधदा। अंबा दी गुली आंगर। नारायण। उस्सा समें महाराज जी, राजे जदू गी जिसले पुच्छेआ, राजे जदू ने कि गुरु जी, थुआड़े शरीर उप्पर कपड़ा बी हैनी, सिरा पर सत्त बी हैनी, हालांकि में सुन्ने दे रथा पर फिरा दा, इन्नी शांति मेरे कोल हैनी जिन्नी शांति थुआड़े कोल ऐ। एह् कि'यां आई थुआड़े कोल महाराज जी? दस्सो, मिगी बी एह्कड़ी शांति मिलनी चाहिदी जेह्ड़ी थुआड़े कोल ऐ। नारायण। तो दत्तात्रेय भगवान आखा दे, राजा, एह् सुख और शांति पाई, मी 24 गुरुएं कोलों पाई। कुंदे कोलों? 24 गुरु बनाए मी। तुस नहीं कुतै 24 बनाई लैओ, इक्को गै रक्खेओ। 24 गुरुएं कोलों में शांति पाई। जियां घनश्याम सनांदा हा ना, घनश्याम महाराज सनांदे हे कि इक माई आई, आखन लगी, "ऐ घनश्यामा, में तुगी गुरु बनाया।" ओह् घूमना आह्ली साइड देई चक्क ग्रां। "घनश्यामा, में तुगी गुरु बनाना।" ते घनश्याम आखन लगा, "अग्गें नहीं बनाए दा।" आखन लगी, "पैह्ले इक बनाया हा ते ओह् बी मरी गेआ, फिर दूआ बनाया ते ओह् बी मरी गेआ, फिर तीसरा बनाया ते फिर ओह् बी मरी गेआ। ते मर्जी ऐ, तुगी बनाई ओड़ना कि हून तू मेरा नंबर चाढ़ के। तो मेरा आखने दा मतलब, 24 गुरु निं ऐ, 24 गुरु निं बनाए, 24 गुरुएं कोलू शिक्षा लेई। शिक्षा ते जित्थों मर्जी लैओ तुस, गुरु इक्को होंदा। शिक्षा जित्थों मर्जी लैओ। एह् शांति मिगी 24 गुरुएं कोलू मिली। दत्तात्रेय भगवान आखा दे। राजा जदू आखा दा, "महाराज जी, ओह् केह्ड़े केह्ड़े 24 गुरु जिनें तुसेंगी एह् शांति दित्ती?" दौनें दा सत्संग शुरू होई गेआ। सत्संग एह् निं ऐ कि बड़ी दुनिया होवे ते सत्संग होंदा, सत्संग द'ऊं बंदें दा बी होंदा। दो बंदे बेहियै आपूं बिच्चें राम राम दी चर्चा करन, ओह् बी सत्संग ऐ। सत्संग एह् निं कि बड़ी भीड़ होवे ते सत्संग। मैं सना दा हा, "महाराज जी, तुसें केह्ड़ा केह्ड़ा गुरु धारेआ जेह्दे कोलू तुसेंगी शांति मिली?" दत्तात्रेय भगवान ने आखेआ, "राजन, मैं पैह्ला गुरु धारेआ इस धरती माता गी, इस पृथ्वी गी मैं पैह्ला गुरु बनाया।" आखन लगा, "धरती माता कोलू तुसेंगी केह् शिक्षा मिली? धरती माता ने तुसेंगी केह् मंत्र दित्ता?" उन्नै आखेआ, "धरती माता गी मैं गुरु इस लेई बनाया।" कथा खैर मैं अज्ज कृष्ण भगवान दी सनानी ही तुसेंगी, पर जिसलै अस आवा दे हे ना, ते चेला मिगी आखन लगा, "महाराज, कृष्ण दियां बड़ियां कथां सुनी दियां, दत्तात्रेय भगवान दी कथा सनाएओ हां।" ते मैं खरे चेले गी सना दा वां, तुसेंगी नेईं सना दा वां। जिसलै अस गड्डी च आवा दे हे ते औंदे होई आखा दा, "महाराज, एह्कड़ी कथा अज्ज सनाएओ हां, कृष्ण दी ते बथेरे बारी सुनी ऐ।" जिसलै अस सुआंखा लंघे ना, ते उसलै आखा दे हे, "अज्ज एह्कड़ी कथा सनाएओ।" साढ़े संजू शास्त्री होर, "महाराज, एह्कड़ी कथा सनाएओ।" ते मैं आखेआ, "चलो, एह्दा मन ऐ सुनने गी, चलो, सुनग ते अग्गें कुसै गी सनाग।" हां भाई, जेह्ड़े जजमान पूजा बिच बैठे दे, ओह् अपना अपना कलश चुक्को ते गड्डी च बेही जाओ। पंडित जी थुआड़े कन्नै जाङन, कलश विसर्जन करियै ओह् बी कन्नै कन्नै कम्म मुकदा र'वै। ऐसा निं होवे मत रुट्टी बनी दी रेही जाए। तो पंडित जी तुसेंगी लेई जाङन, आटो कीते दा, जेह्ड़े जेह्ड़े पूजा च बैठे दे न, ओह् कलश चुक्को ते आटो च बेही जाओ। ते कलश परवाइयै जल लेई आनेओ पंडित जी। सारे उप्पर इत्थै बैठे दे अभिषेक कीता जाग मंत्रें कन्नै। जेह्ड़ा मंत्रें कन्नै स्नान करेओ, ओह् सब तों श्रेष्ठ स्नान होंदा, उसी महान स्नान आखदे। उसी असली स्नान आखदे, मंत्रें दा स्नान। तो जल वापस लेई आनङन, असें जित्थै उसी असें वापस देना ऐ। अद्धा जल देना ते अद्धा फिर वापस लेआनना। ओह् जल इत्थै करवाया जा। दूसरा, एह् जेह्ड़ा एह् बी कम्म मुक्की जाग, कन्नै कन्नै भगवान दी कथा बी चलदी रौह्ग। पैह्ले पैह्ले मैं ट्रैलियां लेंदा हा, अजकल मैं ओह् बंद करी ओड़े दा सिस्टम। इक दो बारी ट्रैली पलटी ते अजकल लोक रेसां लांदे, टीला मारदे, हला हला करदे, ओह् ओह्दे कन्नै उल्टा नुकसान होंदा। तो जेह्ड़ी विधि ऐ, ओह् विधि इ'यै ऐ कि मंत्रें कन्नै तुसेंगी स्नान करवाया जाग इत्थै। जेह्ड़े पूजा च बैठे दे जजमान न, ओह् जाङन, पूजा करियै, नदी दी, सरोवर दी पूजा करियै ते बापस आई जाग। आनियै फिर जेह्ड़ा ओह् स्नान करगे, सारें गी ते आरती करगे ते भंडारा खोली ओड़गे। दिक्खो, एह् जेह्ड़ा कुंभ ऐ, एह् कुंभ समुंदर मंथन च निकलेआ हा। अज्ज में तुसें कुंभ दी कथा सनाई ओड़ना, कलशे दी। कलश कैह्ली रखदे न और इ'नें कलशें दा महात्म केह् ऐ, और कथा दे बाद च एह् कलश कुत्थै छोड़ने होंदे, एह् सारी कथा अज्ज में तुसेंगी सनांग। कलशें दा जल केह् करना होंदा, कलश केह् करने होंदे, कलशें च जेह्ड़े पत्तर पाए दे उं'दा केह् करना, नारियल दा केह् करना। सुनना चांह्दे ओ जां नेईं सुनना चांह्दे? ते जां सारें गै सुआंखे जाना ते मेरे भांदे चलो सारे गै। तुस होई आओ ते में अंदर बेहियै थोह्ड़ा बसोई लैन्ना। मारी आओ गेड़ा, मी ते आखना खरे रौह्गे ओ, फिरी टुरी औगे ओ, कन्नै ताजे होई जागे ओ। भाई, मी ते हैनी जंदा होंदा, मी ते जाना बंद करी ओड़े दा। में मकेरियें करा दा हा सतवाह् ते लास्ट दिन गेई ब्यास नदी च यात्रा। सुनने आह्ली गल्ल ऐ। ब्यासा गेई यात्रा ते इक ट्रैली जेह्ड़ी ही ना, पूरी गै ब्यास दे बिच, जे ते पिच्छे बूह्टा नेईं ना होंदा, लकड़ी नेईं होंदी, ते पूरी भरोची दी जनानियें दी ट्रैली ब्यास दे बिच पलटी जानी। दूआ चक्रोई सप्ताह करा दा हा में, शाम चौधरी दा, जेह्ड़े साढ़े मंत्री ही, उ'नें सतवाह् कराया 2003 दे बिच। ते ट्रैलियां हां 65, ते शोभा यात्रा निकला दी ही नमें शैह्रा दे बिच। जिसलै काजियां पटियाल पुज्जी ते ट्रैली भरोची दी पुट्ठी। चलो, रब ने इज्जत रक्खी ओड़ी द'ऊं जगह। त्रीया अखनूर, जल यात्रा जा दी ही, बच्चा लमकोए दा हा, डिग्गेआ ते उप्परें ट्रैली लंघी गेई। में अदुआं दा कन्नै हत्थ लाई ओड़े दा कि भाई, मी निं ओह् ट्रालियां लेंदा ते ना मिगी जरूरत ऐ लेने दी। ऐवें कुतै कलंक लाई लैना, जिदा नुकसान होई जाग, उन्न सारी उम्र शास्त्री गी गालां कड्ढदे रौह्ना। ते मी ते कथा करना होन्ना ई, जिनें जाना होंदा उ'नें आखना, "जाओ, होई आओ तुस भाई।" जिन जिन जाना, मेरे आह्ला खु'ल्ली छूट ऐ, होई आओ। ते जिनें नेईं जाना, ओह् बेहियै इत्थै कथा सुनदे र'वो। जे मेरे उप्पर कोई त्रौंका पेई जाग ते थुआड़े उप्पर बी पौग। चिंता निं करो, बथेरे सुट्टी लेदे न तुसें। कथा सुन लैगे ते ओह्दा तुसेंगी पता लग्गी जाग, ज्ञान होई जाग कि कलश केह् होंदे न, कलश क्यों रखदे न, एह्दा कारण केह् ऐ रक्खने दा। एह् में तुसेंगी अज्ज सारी कथा सनांग। जे सुनगे ओ ते जे चलना ई ते खड़े होई जाओ। ट्रालियां बी लग्गी दियां न, जे जाना ते बोलो। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे वेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। कदे आ साडे वेड़े। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ, ओ आ, ओ आ। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ताड़ी मारी। लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदे आ, ओ आ, दिल दिया मैहरमा, दिल दिया, ओ कदे आ, ओ आ, जय हो। जब दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जब दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। मैं हाय वांग शदाइयां। ओ किते आप मिली गया, ओ किते आप मिली गया। ओ धज्जियां मेहरबान, ओ धज्जियां। रोज मैं कोठे ते काग उडावां। मैं कोठे ते काग उडावां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा ऐ, ओ मेरा हाल बुरा ऐ। ओ धज्जियां, ओ मेहरबान, ओ धज्जियां, ओ हरि बोल। हरि बोल। तेरे जेहा बे सानू होर ना कोई, बे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेला रोई, जंगल बेला रोई। ढूंढां सारा जहान बे, सारा जहान बे। धज्जियां, मेहरबान दिलिया, धज्जियां, जय हो। छोड़ के मैं लगी लड़ तेरे। छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारका नाथ साईं मेरे। द्वारका नाथ साईं मेरे। लाइयां दी लाज, लाइयां दी लाज। कदी आ वड़ बेड़े, आ वड़ बेड़े मेहरबान। कदी आ वड़ बेड़े, आ वड़ बेड़े। बोलो शंकर भगवान। तो एह् कुंभ जेह्ड़ा ऐ, जिसलै समुंदर मंथन होआ हा, एह् कुंभ दी उत्पत्ति समुंदर मंथन च होई। और जिसलै ओह् अमृत निकलेआ ना समुंदर चों, ओह्दे लेई देवता ते राक्षस जिसलै लड़े, ओह् घोल भलूंगा होंदे, जित्थे जित्थे बूंदां डिग्गियां, उत्थे उत्थे एह् कुंभ दा मेला लगदा महाराज। 12 सालें की लगदा, इक म्हीने लेई की लगदा ऐ? कथा ते बड़ी लंबी ऐ, पर में इ'यां शार्टकट च सनानी, इन्ना टैम निं ऐ सनाने दा। एह् 7 दिन भगवान दी कथा होने कारण एह् जेह्ड़ा कुंभ बिच जल होंदा, एह् अमृत बनी जंदा। एह्दा गै फिर स्नान कीता जंदा। जिसलै कुंभ समुंदर चों निकलेआ, देवते ते राक्षस लड़ा दे हे ना आपूं बिच्चें। ओह् भगवान ने, मोहनी भगवान ने ओह् जेह्ड़ा कुंभ कलश हा, ओह् चंद्रमा गी फड़ाया। चंद्रमा गी आखेआ, "तूं कलश लेइयै ते कुतै छप्पी जा।" जिन्ने ते चंद्रमा उस अमृत कुंभ दे 12 साल हरिद्वार छप्पे दा रेहा। किन्ना चिर? 12 साल। 12 सालें बाद राहु हा ना जेह्ड़ा राहु, उन्न चंद्रमा गी हरिद्वारा बाहर कड्ढेआ ते ओह्दे कोलों अमृत खोह्न लगा। इक म्हीना चंद्रमा दा ते राहु दा घोल भलूंगा होआ, इक म्हीना अमृत उप्पर। राहु खोआ दा हा ते चंद्रमा देआ दा नहीं। ओह् लड़दे होई जेह्ड़ियां बूंदां डिग्गियां कुंभ दे विचों, ओह्दे कारण हरिद्वार 12 सालें बाद कुंभ दा मेला लगदा। इक म्हीने लेई लगदा। इक म्हीना चंद्रमा दा ते राहु दा घोल भलूंगा होआ हा ते 12 साल चंद्रमा उत्थे छप्पे दा रेहा हा अमृत लेई। तां 12 सालें कुंभ लगदा। जिसलै ओह् बूंदां डिग्गियां, आखदे कुंभ इक म्हीने दा होंदा, इक म्हीने च जित्थे कुंभ चला दा होंदा, उस नदी दा जल अमृत बने दा होंदा। जेह्ड़ा उस म्हीने दे विच उस नदी च स्नान करे, उसी अमृत स्नान दा फल प्राप्त होंदा। ओह् मरने दे बाद च देवलोक गी जंदा, जिन्न कुंभ स्नान कीते दा होऐ, जिन्न कुंभ स्नान कीते दा होऐ। इक म्हीने लेई जिस नदी उप्पर कुंभ चला दा होऐ, ओह् नदी अमृत बनी गेदी होंदी। और जिन्न कुंभ स्नान कीते दा, ओह् देवलोक गी जंदा, जिन्न बी कुतै कीते दा होऐ। फिर सूरज ते बृहस्पति आए, उ'नें चंद्रमा गी छडाया राहु कोल। उ'नें राहु गी फड़ेआ ते चंद्रमा कलश लेइयै फिर नट्ठा कुत्थै? प्रयाग। 12 साल चंद्रमा कुंभ लेइयै ते प्रयाग छप्पे दा रेहा, जित्थै संगम ऐ। 12 सालें बाद राहु ने फिर उसी बाहर कड्ढेआ, चंद्रमा गी। फिर इक म्हीना उंदा प्रयाग घोल भलूंगा होया। फिर उत्थै दो बूंदां डुल्लियां, इस करियै 12 सालें बाद प्रयाग कुंभ लगदा। इक म्हीने लेई उ'नें नदियें दा जल जेह्ड़ा ओह् अमृत बनी जंदा जिसलै कुंभ चला दा होऐ। हून हरिद्वार औन, नासिक औन, चार जगह कुंभ लगदा। फिर सूरज ने ते बृहस्पति ने चंद्रमा गी छडाया राहु कोलों। फिर चंद्रमा अमृत लेइयै ते कुत्थै गेआ? उज्जैन, मां शिप्रा बगदी। बोलो शिप्रा मैया की। उज्जैन दे विच शिप्रा नदी दा वास। उस शिप्रा दे विच चंद्रमा छप्पे दा रेहा 12 साल अमृत लेई। फिर राहु ने चंद्रमा गी बाहर कड्ढेआ ते फिर इक म्हीना उंदा घोल भलूंगा होया। ओह् जेह्ड़ियां बूंदां डिग्गियां, ओह्दे कन्नै उज्जैन बिच बी 12 सालें कुंभ लगदा, इक म्हीने लेई लगदा। फिर सूरज ने छडाया, बृहस्पति ने छडाया, फिर चंद्रमा नट्ठा राहु कोलू डरदा ते कुत्थै उठी गेआ? नासिक, जित्थै गोदावरी गंगा दा वास है। बोलो गोदावरी गंगा मैया की। एह् जेह्ड़ी गोदावरी गंगा ना, एह् हरिद्वार आह्ली गंगा कोलू बड्डी ऐ। एह् पैह्ले दी आई दी, इसी गौतम ऋषि ने लेआंदे दा। हरिद्वार आह्ली गी भागीरथ ने लेआंदे दा। बड़ियां सुंदर कथां न एह्, कुतै मौका लग्गग ते सनांग। इक इक कथा 7-7 दिन लेई जंदी, इक इक कथा। छड़ी गोदावरी दी एह् कथा सनानी होवे ते 7 दिन ओह्दे च गै चली जंदे। छड़ी गंगा दी एह् कथा सनानी होवे ते 7 दिन गंगा च गै चली जंदे। कोई अंत थोड़े ऐ, हरि अनंत, हरि कथा अनंत। पर कथें च मजा बड़ा, स्वाद बड़ा। हून 6 अप्रैल कोलू लेइयै ते 13 अप्रैल धोड़ी हरिद्वार जग ऐ। बड़ा बड्डा जग करा दा मैं हरिद्वार गंगा दे किनारे। 6 अप्रैल गी रामनवमी आह्ले दिन इत्थूं चलना ते 7 तरीक कलश यात्रा होनी हर की पौड़ी हरिद्वार। रोज प्रभात फेरियां होनियां हरिद्वार, रोज सवेरे हवन होने और रोज शामी मौके तर्पण होआ करना, पितरें दा तर्पण। देसी गवा दा दुद्ध दो टब लै करना। जिन्नी संगत गेई दी होनी, पंज, सत्त, अट्ठ, जिन्नियां बस्सां गेई दियां होनियां, शामी मौके रोज गंगा दे किनारे तर्पण होआ करना, पितरें दे नां दा तर्पण। रमायण च लिखे दा नी, जित्थै तर्पण होंदा उत्थै मेरा वास होंदा। पितरें दे नां दा तर्पण। जेह्ड़े पितर न साढ़े, उंदे नां दा रोज गवा दे दुद्धा कन्नै दो त्रै टब गवा दा दुद्ध लैना, गंगा दे किनारे सारी संगत बेही जा करनी, कूशा हत्था च लेई लैनी, पंडित जी वेद मंत्र बोली चला करङन, संगत जेह्ड़ी ओह् तर्पण करदी जाग पितरें दे नां। और 1000 गंगा दे मंत्रें कन्नै, जिसी सहस्त्र नाम आखदे, सहस्त्र होंदा 1000 मंत्रें कन्नै गंगा दा तर्पण होना रोज। शामी मौके तर्पण, सवेरे होम, दपैह्‌री संतें दे प्रवचन होने, महापुरुषें दियां कथां होनियां, बड़ा बड्डा यज्ञ होना हरिद्वार। 6 तरीक बसाखी आह्‌ले दिन लास्ट स्नान, स्नान करियै ते फिर घरै। कैह्‌ली के आखदे, घरा बिच जेह्‌ड़ा तुस कर्म करदे ओ, ओह्‌दा 10 गुणा फल होंदा। जेह्‌ड़ा गंगा दे किनारे करगे, ओह्‌दा फल 1000 गुणा होई जाना। जेह्‌ड़ा घर तुसें पुन्न करना, ओह् रपेऽ च 10 पैसे मिलना। उ'ऐ फल जेह्‌ड़ा तुसें गंगा दे किनारे करना ऐ, ओह्‌दा 1000 गुणा फल ज्यादा होई जाना। गौशाला च 100 गुणा होई जंदा। आखदे ना, तीर्थ उप्पर कीते दा पुन्न 1000 गुणा मता होई जंदा। तो उस गंगा मैया दे किनारे आशीर्वाद लैगे महामाई दा, तर्पण करगे पितरें दा, होम करगे देवतें दा। सवेरे प्रभात फेरी होआ करग हरिद्वार, राधे श्याम सीताराम करदे करदे गंगा न्हाई आए। ते फिर बेहियै पूजा च, पूजा दे बाद च कथा शुरू होई जा करनी, शामी तर्पण होआ करना। इत्थै ते चलो सानू चिंता होंदी ना, घर जाना शामी, उत्थै चिंता गै कोई नहीं होनी। पर उ'आं जो बुड्ढियां सब लोक मेरे कन्नै भेजी ओड़ा दे, जुआन कोई नहीं। जेह्‌ड़ियां बुड्ढियां ना, ओह् दौड़ी दौड़ी औंदियां, "शास्त्री, मेरा बी नांऽ लिखी लैएआ, में बी जाना ही ऐ।" ते महां, "तुगी उत्थै लेना कु'न्नै, पैदल चली लैगी?" "में आपे उत्थै बेहियै कथा सुनदी र'वा करगी।" में सना दा हा, पिच्छे जेही वृंदावन इक बुड्ढी गुआची गेई, महाराज जी। ओह् कुतै कठुए दी बुड्ढी ही ते अस प्रेम मंदर हे फिरा दे, ते बुड्ढी ही कुतै दूई बस्सा कन्नै गेई दी, कुसा कन्नै गेई दी होनी। ते प्रेम मंदर तुसेंगी पता बड़ा रश होंदा। ओह् कुतै बुड्ढी गेई, भुल्ली गेई। अजकल पैंशनां लैंदियां, थम्होंदियां थोड़े न एह्, कन्नै नहीं गेदा कोई बी। ओह् महाराज बुड्ढी गेई गुआची। ते ओह् बुड्ढी गी लग्गी गेआ टबला। साढ़े आह्ला ग्रुप डोगरी बोलदा जा दा, ओह् साढ़े कन्नै लग्गी गेई। ते जिसलै लग्गी गेई, अपने बंदे जिसलै नेईं लब्भे ते फिर बुड्ढी रोवे ते करलाए। फिर कोटी खोली बैठी इ'यां संडियै परे मारी, "ओह् मिगी बीपी आह्ली टिक्की देओ, ओह् मिगी बीपी आह्ली टिक्की देओ।" में आखेआ, "होई केह् गेआ?" आखले, उत्थै मरन लगी पेई, बिलन लगी पेई उत्थै। "में मरी जाना, मिगी पजाओ।" महां, "पजाना कुत्थै ऐ? पिंड केह्ड़ा तेरा?" खरे केह् पिंडा दा नांऽ दस्से? बे तूं एह् गल्ल आख बे में जम्मू दी रौह्ने आह्ली आं, ग्रांऽ दा नांऽ दस्से उत्थै। हून वृंदावन केह् पता लगदा केह्ड़ा ग्रांऽ तेरा? महाराज जी, बड़ी मुश्कलें में आखेआ, "टैंशन निं लै, तुगी घर पजाई ओड़गे, चिंता निं कर।" आखा दी, "ना, ना, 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 मिगी हुनै पजा, हुनै पजा, मिगी बीपी आह्ली टिक्की दे।" हून बीपी आह्ली टिक्की कुत्थूं देआं? तूं पता केह्ड़ी टिक्की खन्नी ऐ बीपी आह्ली? तो में तां सना दा हा कि नासिक चंद्रमा 12 साल छप्पेआ, 12 सालें बाद फिर राहु ने उसी बाहर कड्ढेआ। फिर इक म्हीना घोल भलूंगा होया, ओह् अमृत दियां बूंदां डिग्गियां गोदावरी दे विच। इस करियै 12 साल जेह्ड़ा कुंभ लगदा, ओह् गोदावरी दे विच लगदा। चौं जगह कुंभ लगदे न, प्रयाग, हरिद्वार, उज्जैन और नासिक। इक म्हीने लेई लगदे। फिर जाइयै चंद्रमा गी राहु ने बाहर कड्ढेआ गोदावरी चों, खोआ दा हा ओह्दे कोलू अमृत, ते चंद्रमा गी फिर छडाया सूरज ने ते बृहस्पति ने। फिर राहु कोलू डरदा मारा चंद्रमा कुत्थै गेआ? कैलाश उप्पर शंकर भगवान कोल, शिवजी महाराज कोल, भोले बाबा कोल। चंद्रमा आखा दा, "प्रभु बचाओ, बचाओ, बचाओ।" हां, अजे पिंडा दे दुआले गै फिरा दे न के स्हाब ला, अजे इत्थै गै नहीं फिरा दे, दस्सो, इंदा मन गै नहीं करा दा जाने गी। हैं? दस्सो, अजें इत्थै गै धमाचड़ा मारे दा ई। में आखेआ, "ओह्, इ'यै आई गे होने न।" सुट्टी लैओ अपने अपने पर घड़ा इक इक। में सना दा। गोपियां बोलो राधे श्यामा। जमना किनारे संग श्यामा। रास रचावे राधे श्यामा। गोपियां बोलो राधे श्यामा। ग्वाल भी बोलो राधे श्यामा। वृंदावन में राधे श्यामा। गोपियां बोलो राधे श्यामा। गोपियां बोलो राधे श्यामा। गोपियां बोलो राधे श्यामा। गोपियां बोलो राधे श्यामा। बोलो शंकर भगवान की जय। फिर चंद्रमा कलाश उप्पर गेआ पंजमी बारी। अमृत लेइयै शिव जी गी आखा दा, "महादेव, मेरी रक्षा करो।" कोह्दे कोलों? राहु कोलों। राहु कौन आ? साढ़ी मुंडी। इक राक्षा दे दो हिस्से बनी गे, राहु ते केतु। "महादेव, मेरी रक्षा करो, महादेव, मेरी रक्षा करो।" शिव जी ने आखेआ, "चिंता नहीं कर, टैंशन कैह्ली लै दा? जेह्ड़ा मेरी शरण च आई जंदा ना, ओह्दा कोई कक्ख नहीं बगाड़ी सकदा।" चंद्रमा जिसले शिव जी दी शरण च गे, शिव जी ने चंद्रमा गी चुक्केआ ते अपने मत्थे उप्पर रक्खी लेआ। कुत्थै रक्खी लेआ? अपने मस्तक दे उप्पर। चंद्रमा दा वास कुत्थै ऐ? शिव जी दे मत्थे उप्पर। है नी शिव जी दे उप्पर मत्थे? ते चंद्रमा दे हत्थै च अमृत। इन्ने चिरै च पिच्छे राहु भी आई गेआ चंद्रमा गी खाने वास्ते। राहु आखला, "महादेव, एह् जेह्ड़ा बंदा तुसें मत्थे उप्पर रक्खे दा, एह् मिगी देओ। इसी मी केईं चिर होआ तुपदे, एह् मिगी देओ, मी निंगलना ऐ, खाना ऐ।" शिव जी ने आखेआ, "राहु, एह् मेरी शरण च आई गेदा ऐ, ते जेह्ड़ा शरण आए दे बंदे दी रक्षा नहीं करदा, ओह् नरक आई जंदा। एह् मेरी शरण च आई गेदा चंद्रमा, हून मेरा रक्षा करना धर्म ऐ।" ते राहु आखला, "प्रभु, भुक्खे गी कुछ खलाना धर्म नहीं ऐ, मैं भी भुक्खा हूँ। भुक्खे गी कुछ खलाना ऐ, प्रभु, मैं भुक्खा ऐ, चंद्रमा मिगी देओ खाने वास्ते।" शिव जी ने आखेआ, "केह् करगा?" आखला, "इसी मैं साबते गी निंगली ओड़ना।" शिव जी ने ऐसी माया चलाई, ऐसी माया चलाई, राहु गी चेता भुल्ली गेआ कि गले कोलू ख'ल्ल मेरा शरीर है नहीं ऐ। आखदा, "इसी साबते ही खाई ओड़ना।" शिव जी ने आखेआ, "ठीक ऐ।" शिव जी ने बल्ले दी डोल चंद्रमा तुआरेआ मत्थे उप्परा ते राहु गी फड़ाया। राहु गी नहीं पता कि गले दे ख'ल्ल मी हैनी। राहु ने चंद्रमा गी मुंहा च पाया ते गले राहें चंद्रमा फिर शिव जी दे चरणें च। शिव जी ने आखेआ, "राहु, तेरी गल्ल पूरी होई गेई, तू साबता खाद्धा ते ओह् ख'ल्ल आई गेआ, हून मी चंद्रमा दी रक्षा करनी ऐ।" ते राहु आखला, "प्रभु, तुस ते महादेव भगवान ओ, परमात्मा ओ, परमात्मा दे घर ते भेदभाव नहीं होंदा ऐ। जिन्ना तुस देवतें दे ओ, इन्ना तुस राक्षसें दे बी ऐ ओ। ते महादेव, चंद्रमा गी तुसें मत्थे उप्पर रक्खी लेआ, ते मी राक्षस आं, तां नहीं तुस मिगी अपने चरणें ला दे?" शिव जी ने आखेआ, "चिंता नहीं कर, तुगी भी मी जगह देंग।" उन्नै आखेआ, "प्रभु, देओ फिर।" शिव जी ने राहु गी चुक्केआ, इ'यां हत्था च मुंडी फड़ी दी ही। राहु दी मुंडी शिव जी ने इ'यां हत्था च फड़ी दी ही। चंद्रमा हा मत्थे उप्पर, उप्परा अमृत दियां बूंदां डिग्गियां, जि'यां ओह्दी मुंडी पर पेइयां, राहु दी 108 मुंडी होई गेई। किन्नी होई गेई? 108 मुंडी शिव जी ने हार परोया ते गला दे विच पाई लेआ। चंद्रमा गी मत्थे उप्पर जगह देई ओड़ी, राहु गी गले विच जगह देई ओड़ी। कु'न? महादेव। गांदे नी तुस? अक्षमाला, बनमाला, मुंडमाला धारी, बोले रुंडमाला धारी। चंदन मृग मद सोहे, चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। हरि ओम। जय शिव ओमकारा। गांदे? तो मैं सना दा हा, इक कलश समुंदर मंथन चों निकलेआ अमृत। 7 दिन कथा होने कन्नै एह्दे बिच जल जेह्ड़ा, एह्दे च औषधियां पाई दियां होंदियां। पैह्ले दिन जिसलै ब्राह्मण एह्दे च जल पांदे ना, थोह्ड़ियां औषधियां पांदे, मंत्रें कन्नै आवाहन करियै सारे तीर्थ सद्दे। इस करियै ओह् अमृत बनी जंदा, इस करियै लोक एह्दा स्नान करदे। एह्दे बिच अंबा दे पत्तर की पांदे? कलशें च कोई पूजा तुस करगे ओ, कोई सत्संग करवागे ओ, कोई पाठ करवागे ओ, ते कलश रखदे ओ, ओह्दे च अंबा दे पत्तर पांदे ओ। की पांदे? कि जिसलै शिव जी ने कामदेव गी जलाया हा, ते कामदेव उसलै अंबा दे बूह्टे उप्पर छप्पे दा हा। कामदेव उसलै अंबा दे बूह्टे उप्पर छप्पे दा हा, जिसलै शिव जी ने कामदेव गी जलाया। ते जिसलै कामदेव जलेआ ते कन्नै अंब बी जली, सुआह् होई। ओह्दे बाद सती रोंदी रोंदी आई, शिव जी गी आखन लगी, "मेरा घर आह्ला तुसें जलाई ओड़ेआ, देवतें जलवाया।" शिव जी ने आखेआ, "कोई गल्ल निं, जे तेरा घर आह्ला जली गेआ, जिसलै द्वापर युग आग ते तेरा घर आह्ला जेह्ड़ा कृष्ण दा पोतरा होग, तुगी फिर पति रूप च मिली जाग द्वापर युग च।" ते अंब आखन लगा, "प्रभु, इसी ते तुसें वरदान देई ओड़ेआ कामदेव गी, ते मेरा केह् बनग? मिगी ते जलाइयै तुसें सुआह् करी ओड़ेआ, मेरा ते कसूर गै कोई निं भगवान, मिगी बी वरदान देओ।" उसलै शिव जी ने आखेआ, "जाओ, अंबा दा बूह्टा जेह्ड़ा होग, ओह् सारे वृक्षें च हैड होग, अंबा दा फल सारे फलें दा राजा होग, और अंबा दे जेह्ड़े पत्तर न, उंदे बगैरा कोई बी पूजा नहीं कीती जाग, कोई बी कोई कलश रखग ते ओह्दे च अंबा दे पत्ते पाए जाग।" एह् शिव जी ने वरदान देई ओड़े उसी अंबा दे पत्ते गी। इस करियै कलशें च अंबा दे पत्ते रक्खे जंदे। इ'नेंगी शंकर भगवान दा वरदान। हुन कलश परवाए, ओह्दे उप्पर फिर अंबा दे पत्तें उप्पर फिर नारियल रक्खेआ जंदा। नारियल की रक्खेआ जंदा कि जिसले शिव जी दे दो पुत्तर होए, कार्तिक और गणेश, ते गणेश गी ते वरदान ऐ कि सब तों पैह्ले पूजनीय तूं होगा, सारें कोलों पैह्ले पूजा तेरी होग। जिसले वरदान देई ओड़ेआ सारे देवतें, ते कार्तिकेय बड्डा पुत्तर, उन्न माता पार्वती गी आखेआ, "मां, बड्डा मी ते पूजा गणेश दी, मेरी पूजा की नहीं होआ दी? मेरी भी पूजा होनी चाहिदी।" उसले माता पार्वती ने आखेआ, "जा बच्चू, जे गणेश दी पूजा होग ते तेरी भी होग। कोई भी पूजा कोई सनातन धर्म च शुरू होग ते नारियल दे रूप विच पैह्ले तुगी स्थापन कीता जा करग।" एह् जेह्ड़ा नारियल ऐ, कार्तिकेय दा रूप ऐ। कोह्दा रूप ऐ? शिव जी दे बड्डे पुत्तरा दा रूप। दिक्खो, सनातन धर्म च नारियल बगैरा कोई पूजन नहीं होंदा, चाहे कोई भी पूजन हो। उसदे बाद च एह् जेह्ड़े अंबा दे पत्ते, जिसलै पूजा मुक्की आए, इ'नें अम्बा दे पत्तें दी इक माला बनानी ते अपने दरोआजे च परोई ओड़नी। तुसें ब्याहें च दिक्खे नी, अम्बा दे पत्तरें दी माला दरोआजे च टंगी दी होंदी। एह् अम्बा दे पत्तर सुट्टने निं होंदे ऐ, इ'नेंगी खम्मनी च परोइयै ते अपने मेन दरोआजे दे उप्पर टंगी ओड़ना। ओह्दे कन्नै लक्ष्मी दा वास होंदा ते दलिद्दरता दा नास होंदा। सनातन धर्म च तुस दिक्खेओ कि मते घरें मालां टंगोई दियां होंदियां अम्बा दे पत्ते दियां। पूजा च बौह्ने आह्ले दा इ'यै फल ऐ कि ओह् अम्बा दे पत्ते बापस लेआने, माला परोइयै अपने बूहे दे बिच टंगी ओड़े। कलश जेह्ड़ा ओह् बापस घर आनियै दाने कन्नै भरी ओड़े, चौलें कन्नै भरी ओड़ना, कनका कन्नै भरी ओड़ना, मुंजी कन्नै भरी ओड़ना। कलश गी घर कदें खाली निं रक्खना। जि'नें घरें च कलश खाली रौह्न, उत्थै घर बी खाली रौंह्दे। कलश गी भरियै रक्खो, परिपूर्ण रक्खो, ते घर बी परिपूर्ण रौंह्दा, घर बी अन्न धन कन्नै भरोचे दा रौंह्दा। पूजा दियां कुछ विधियां न साढ़े सनातन धर्म च। हून इस जल कन्नै गै तुसें सारें गी अभिषेक होना ऐ। मंत्र बोली चलना, अभिषेक होना। एह् सब तों श्रेष्ठ स्नान ऐ जेह्ड़ा मंत्रें दा स्नान होना। एह् सब तों श्रेष्ठ स्नान ऐ। इसी ब्रह्मा स्नान आखदे, ऋषि स्नान, भस्म स्नान, केई किस्म दे स्नान न। पर दा स्नान ओह् सब तों श्रेष्ठ स्नान। तो मैं सना दा हा कि भगवान कृष्ण ने सारियां लीलां करियै कंस गी मारेआ। कंस गी मारने दे बाद च भगवान विद्या गुरु दा मरे दा पुत्तर वापस दित्ता, जेह्ड़ा समुंदरा च डुब्बे दा हा। ओह्दे बाद च फिर भगवान ने मथुरा आनियै डेरा लाया। जरासंध ने मथुरा पर चढ़ाई कीती। 18वीं बारी भगवान जरासंध कोलू हारिये और फिर भगवान ने मथुरा छोड़ी ते समुंदर दे विच, द्वारका दे विच वास कीता। उल्ले भगवान बनिये द्वारकाधीश। बोलो द्वारकाधीश भगवान। सुन्ने दी द्वारका बनाई ओड़ी। हून मैं कथा गी मकान लगा, कथा गी विराम देन लगा। तो द्वारकाधीश जिसले भगवान बनिये, फिर भगवान ने 16,108 ब्याह कीता। पहला ब्याह भगवान ने रुक्मणी कन्नै कीता। रुक्मणी लक्ष्मी दा अवतार है ते भीष्मक दी कुड़ी ही। रुक्मणी निक्की हारी ही ते अपने पिता कन्नै भागवत कथा सुनन जंदी ही। उन्नै कृष्ण गी दिक्खे दा नेईं ही, कृष्ण दियां लीलां सुनदी ही ते उन्नै लीलां सुनियै गै कृष्ण गी मना च अपना पति मन्नी लेदा। आखदी, "मैं ब्याह करना ते कृष्ण कन्नै करना।" जिसलै रुक्मणी जवान होई, इक दिन पिता ने पुच्छेआ, "कुड़ी दा ब्याह करना?" भ्रा आखन लगे, रुक्मणी पुच्छेआ, "तू कोह्दे कन्नै ब्याह करना?" आखन लगी, "मैं कृष्ण गी अपना पति मन्ने दा।" भ्रा बोलेआ, "असें निं ग्वाले कन्नै अपनी भैन ब्याहनी, असें अपनी भैन ब्याहनी राजे कन्नै।" दिक्खो किन्ना अन्ना बंदा होग जेह्ड़ा कृष्ण गी ग्वाला आखा दा। एह् थोड़े उसले बी सारे अक्खें आह्ले हे, उसले बी अद्धी कोलू ज्यादा दुनिया कृष्ण गी भगवान नेईं मनदी। जे कृष्ण गी भगवान मनदी होंदी ते जिसलै महाभारत दा युद्ध होया ते कृष्ण आह्ले पासै सत्त खयोनी सेना हा ते कृष्ण दे विरोध विच 11 खयोनी सेना। जेह्ड़े कृष्ण कन्नै लड़ने आह्ले लोक न, ओह् मते हे न, 11 खयोनी, ते जेह्ड़े कृष्ण आह्ले ओह् सत्त खयोनी। इसदा मतलब अद्धे कोलू बद्ध लोक जेह्ड़े ओह् कृष्ण गी भगवान नेईं मनदे। अक्खें आह्ला कोई मनदा हा, अक्खें जि'नेंगी भगवान ने दित्तियां। संतें गी ते भगवान गी पहचानना बड़ी ज्यादा भगवान दी कृपा होए दे दा। एह् दोए निं पन्छोंदे ऐ। इं'दे जाने दे बाद च पता लगदा कि भगवान ऐ। आखदे उस्सै समें दा भ्राऽ रुक्मी आखा दा कि असें अपनी भैन, पिछले जन्म दा रावण, कृष्ण राम। हून सीता दा ब्याह रावण कन्नै ते होना नेईं। शिशुपाल बरात लेइयै आई, सपालड़ा कन्नै जरासंध पापी, पापियें दे यार पापी। बरात घर आई गेदी। रुक्मणी ने चिट्ठी पाई मुरली आह्ले गी, द्वारकाधीश गी, कि भगवान, जे तुसें मिगी नेईं ब्याहेआ ते में आत्म हत्या करियै मरी जाना। मुरली आह्ले ने ब्राह्मण गी कन्नै लेआ ते अग्गें रुक्मणी मंदर च पूजा करियै निकला दी ही। भगवान ने रुक्मणी गी चूड़ा पाए दा, ब्याह दी त्यारी, बरात घर आई दी, रथा पर बठाया ते घरा गी लेई आंदा। पैह्ला ब्याह भगवान दा होई गेआ। ओह् शिशुपाल ने सेहरा लाए दा, बरात लेइयै गेदा, आखा दा, "फड़ो इसी ग्वाले गी।" जरासंध सपालड़ा कन्नै आखा दा, "17 बारी चुत्थ खाद्धी दी एह्दे कोल, एह् इ'यां दिक्खने गी भोला भाला लगदा।" सुदर्शन चक्कर एह्दी उंगली उप्पर घूमा दा होंदा, एह्दे कन्नै निं लड़ना। देखण नूं लगदा भोला भाला ते राजेआं दे नाल लड़दा। घनश्याम गांदा हा बेचारा। पैह्ला ब्याह होई गेआ। शिशुपाल सेहरा लाइयै गेदा ते सेहरा लाइयै बंदा गेदा, खाल्ली आई जाए ते किन्नी बेइज्जती होंदी। हून इक बंदा सेहरा लाइयै बरात चली गेदी ते बापस खाल्ली औग ते किन्नी बेइज्जती। लाड़ी लेई गेआ कृष्ण, शिशुपाल दी ते कृष्ण दी दुश्मनी पेई गेई। शिशुपाल कृष्ण दी सक्की भूआ दा मुड़ा होआ ते शिशुपाल दे राक्षस पैदा होया। जिसलै अक्खां दे चार मां सुट्टनी कि राक्षस जम्मेआ मेरे घर, आकाशवाणी कि औने आह्ले समें च बड़ा शूर। ते मां ने आकाशवाणी गी पुच्छेआ कि मरे कि'यां? उन्नै आखेआ, "जिदी गोदी च पाने कन्नै एह्दियां बाह्मां झड़ी जाङन, त्री अक्ख बंद होई जाग।" जिसलै शिशुपाल दा जन्म होआ ते ओह्दी मां ने सारे रिश्तेदार सद्दे बच्चे दे जन्मदिन पर। कृष्ण गी बी सद्देआ, बलराम गी बी सद्देआ, क्योंकि सक्के भतीजे हे। ते शिशु सारे गोदी च बच्चा पांदी जा दी, हैप्पी बर्थडे हे, सारे जा दी। जिसलै च पाया ते त्रीया नेत्र बंद होई गेआ, दो बाह्मां झड़ी गेइयां। शिशुपाल दी मां कृष्ण दी भूआ आखन लगी, "कृष्ण, मेरे पुत्तरा गी मारेआ निं।" कृष्ण आखा दा, "भूआ, कि'यां एह् शदैने आह्लियां गल्लां करा दी ऐं? मी तेरा सक्का भतीजा लगदा, एह् मेरा भ्राऽ लगदा, मी कैह्ली इसी मारना?" आखन लगी, "नेईं, आकाशवाणी होई दी ऐ कि जेह्दे हत्था च, गोदी च पाने कन्नै त्रीया नेत्र बंद होई जाग, दो बाह्मां झड़ी जांग, ओह्दे हत्थें एह्दी मौत ऐ। कृष्ण, एह्दी मौत तेरे हत्थें ऐ, मिगी वचन दे, मी तेरी सक्की भूआ, तूं इसी मारे नेईं।" उन्नै आखेआ, "जा भूआ, तुगी वचन दिन्ना कि 100 गालां एह्दियां खाई लै।" 100 गालां बड़ियां होंदियां नी, इत्थै दो निं कोई खंदा। 100 अपराध एह्दे बख्शी ओड़ङ। दिक्खो भगवान च शक्ति महाराज जी, भगवान बनना कोई आसान कम्म निं ऐ। सानू कोई इक गाल कड्ढे ना ते अस निं सुनदे, खाई लैन, पर जिसलै 100 कोलू उप्पर होंग ते इसी मी छोड़न गै नेईं। सोचन लगी, इन्ना पागल थोड़े ऐ जेह्ड़ा 100 गालां कड्ढी ओड़गे। पर जि'यै लेई मौत लिखी दी होवे, इ'यै लेआ बनने पौंदा। जिसलै कौरवें पांडवें दा युद्ध होना हा ना, ते उत्थै गल्ल जग करना हा, पांडवें राजसू जग ते आखन लगे, "भई कुदी पूजा पैह्ले कीती जाए?" कोई आखे, "भीष्म पितामह दी करो, उमरी च बड्डा।" कोई आखे, "वेद व्यास दी करो।" कोई आखे, "द्रोणाचार्य दी करो, कृपाचार्य दी करो।" ते जिसलै भीष्म पितामह गी पुच्छेआ, वेद व्यास गी पुच्छेआ, उ'नें आखेआ, "जिस सभा दे विच पूजनीय लोकें दी पूजा नेईं होवे ते अपूजे लोक पूजे जान, उत्थै खतरे दी घैंटी होंदी ऐ। जित्थै साक्षात भगवान कृष्ण मौजूद होवे, उत्थै होर कुसै दी पूजा करने दी जरूरत केह् ऐ?" एह् कु'न आखेआ? वेद व्यास ने ते भीष्म पितामह। जद मुरली आह्ला विराजमान ऐ ते बाकी बंदे दी पूजा कैह्ली करनी? भगवान दी करो। एह् समझी लैना तुसें बी, जिनें घरें बिच बजुर्गें दा मान सम्मान नेईं होवे, ओह् घर तबाह होई जंदे न बड़ी तौले। चेता रक्खी लैएओ। जिनें ग्राएं बिच स्याने बंदे दियां सलाहां नेईं लेइयां जान, ओह् ग्रां बी तबाह होई जंदे न। आखदे उस्सै समें जेह्ड़े स्याने स्याने समझदार लोक हन, ओह् आखन लगे, "कृष्ण दी पूजा करो।" जिसलै आखेआ, "कृष्ण दी पूजा करो," शिशुपाल खड़ा होई। शिशुपाल ओह् बदला लैन लगा जेह्ड़ा ओह् सेह्रा लाइयै गेदा हा ते खाल्ली आए दा हा। उन्न आखेआ, "अज्ज हून।" शिशुपाल लगा कृष्ण गी गालां कड्ढन। भरी सभा च, राजे महाराजें दी सभा लग्गी दी, हजारां राजे बैठे दे, ते लगा बंसी आह्ले गी गालां कड्ढन। इक गाल थोड़े, 100 गाल कड्ढन। एह् चोर ऐ, एह् गुआला ऐ, एह् छलिया, एह् धोखेबाज ऐ, इन्न कोह्दा घर सुआरेआ? इ'यां लगा गालां कड्ढन, लगा गालां कड्ढन, हद्द होई गेई महाराज। जिसलै 50 गालां होइयां ते भीष्म पितामह ने तलवार फड़ी लेई। उन्न आखेआ, "प्रभु आज्ञा देओ, एह्दा सिर कट्टी ओड़ां शिशुपाल दा।" भगवान ने आखेआ, "गालां मिगी कड्ढा दा, तुगी कैह्ली गुस्सा आवा दा? बेही जा चुप करी।" जिसलै 75 गालां होइयां ते अर्जुन खड़ा होई गेआ धनुष बाण लेइयै। आखन लगा, "प्रभु, जे तुस आज्ञा देओ ते एह्दी में इक तीरा कन्नै दे प्राण कड्ढी ओड़ां।" भगवान ने आखेआ, "तूं बी बेही जा, गालां मिगी कड्ढा दा, तुसें गी थोड़े कड्ढा दा।" कुसै गी कोई पता नहीं कि भगवान इन्नियां गालां कैह्ली सुनी जा दे, क्योंकि भगवान ने ओह्दी मां कन्नै वचन कीते दा, 100 गाल खाई लैनी। जिसलै 90 गालां होइयां, भीमसेन गुरज लेइयै खड़ा होई गेआ। "प्रभु, आखो ते एह्दी में दाढ़ां भन्नी ओड़ां।" उन्नै आखेआ, "तूं बी बेही जा।" जिसलै 100 गाल पूरी होई ते भगवान ने आखेआ, "भाई, हून अग्गें निं कड्ढेआं।" उन्न सोचेआ, "इन्न पैह्लें केह् करी लेआ?" मूर्ख बंदा जेह्ड़ा होंदा ना, मूर्ख, ओह् सोचदा कि तूंबा आह्ला लाइयै ते खरे पूरे म्हल्ले गालां कड्ढन लगी पवै। ते म्हल्ले आह्ले सोचदे, "बेवकूफ बंदा, इसी केह् मूंह लाना?" ते ओह् सोचदा, "खरे सारा म्हल्ला मेरे कोल डरा दा।" ते लोक सोचदे, "पागला गी गले के फाह् केह् लाना?" एह् मूर्ख दी पहचान। शिशुपाल मूर्ख हा, जिसलै उन्नै आखेआ, "अग्गें निं कड्ढेआं," उन्न फिर कड्ढी। उस्सै मौके भगवान दी उंगली च सुदर्शन चक्र आई गेआ। भगवान ने शिशुपाल दा सिर कट्टी ओड़ेआ। शिशुपाल मारेआ, ओह्दे बिच्चों जोत निकली ते कृष्ण दे बिच समाई गेई, क्योंकि पिछले जन्म दा ओह् रावण हा, तिन्न जन्म दा उसी श्राप हा, त्रै जन्म दे बाद च तू कृष्ण दे बिच मिली जागा, फिर भगवान बैकुंठ तुगी प्राप्त होग। शिशुपाल मारेआ। फिर जिसलै जग शुरू करना हा ते पांडव आखन लगे, "प्रभु, जग करना।" उन्नै आखेआ, "जिन्ना चिर जरासंध जिंदा, इन्ने धोड़ी जग निं थुआढ़ा होंदा।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "17 बारी, 18 बारी लड़े दा मेरे कन्नै, जरासंध गी मारना कोई इ'यां गल्ल ऐ?" युधिष्ठिर ने आखेआ, "प्रभु, फिर जेह्ड़ा थुआड़े कोलू निं मरेआ, उसी कि'यां मारना?" उन्नै आखेआ, "उसी बी मारने आं तरीके कन्नै, ओह् लड़ियै निं मरदा, ओह् लड़ियै उसी कोई निं मारी सकदा, उसी चलाकी कन्नै मारेआ जाए।" भगवान कृष्ण ने भीमसेन गी ते अर्जुन गी लेआ, ब्राह्मण दा रूप बनाया, त्रै ब्राह्मण बनी, टिक्के लाई ले, धोतियां पाई लेइयां ते जाई कंधां टप्पियां ते जरासंध दे घर चली, दरोआजे राहें निं, कंधां टप्पी। जरासंध गी सपाहियें सनाया, "महाराज, त्रै ब्राह्मण आए न, कंधां टप्पियै आए न।" उन्नै आखेआ, "जेह्ड़े कंधां टप्पियै आवा दे, ओह् ब्राह्मण होई गै निं सकदे। ब्राह्मणें गी केह् लोड़ ऐ कंधां टप्पने दी? जेह्ड़े कंधां टप्पियै आवा दे, ओह् ब्राह्मण होई गै निं सकदे। ब्राह्मण होंदे ते गेटा राहें औंदे। जेह्ड़े कंधां टप्पियै आवा दे, ओह् ब्राह्मण है ही नेईं। पर चलो, ब्राह्मण बनियै आए न, उ'नेंगी मान सम्मान कन्नै मेरे कोल लेआओ।" ते ओह् कौन कौन? भगवान, अर्जुन ते भीमसेन। जरासंध ने आखेआ, "आओ ब्राह्मण देवताओ।" पूजा कीती, उंदी आरती कीती। बेशक राक्षस हे, लेकिन ब्राह्मणें दा ओह् बी मान करदे हे भाई। पूजा कीती, आरती कीती, हत्थ जोड़ियै जरासंध ने आखेआ, "दस्सो, में थुआड़ी केह् सेवा करां ब्राह्मण देवताओ?" भगवान ने आखेआ, "सेवा केह् करनी ऐ राजा? अस तेरे कोल युद्ध मंगन आए आं, अस तेरे कन्नै युद्ध करना चाह्न्ने आं।" जरासंध ने आखेआ, "पैह्ली गल्ल ते ब्राह्मणें कन्नै में लड़दा गै नेईं। ब्राह्मण ते पूजनीय होंदे, ब्राह्मणें कन्नै जेह्ड़ा लड़दा ओह् ते कायर बंदा होंदा। पैह्ले तुस परखी, तुस है कौन ओ? तुस ब्राह्मण होई गै नेईं सकदे। परिचे देओ, कौन ओ?" उन्न आखेआ, "मैं ही वासुदेव कृष्ण। बोल, मेरे कन्नै युद्ध करगा?" जरासंध ने आखेआ, "तेरे कन्नै केह् लड़ना, तेरे कन्नै ते में लड़ना गै नेईं, क्योंकि तुगी में अग्गें र्हाए दा ऐ। ते जिसी इक बारी र्हाई ओड़े दा होऐ, ओह्दे कन्नै में लड़दा गै नेईं।" भगवान ने आखेआ, "ठीक ऐ, फिर एह् अर्जुन, एह् अर्जुन ही, कुंती पुत्र अर्जुन, एह्दे कन्नै लड़ना ई?" उन्न आखेआ, "एह्दे कन्नै बी नेईं लड़ना, क्योंकि इक साल एह् खुसरा रेह्दा ऐ, ते खुसरे कन्नै लड़ियै मिगी केह् शोभा मिलग? क्योंकि इक साल इन्न खुसरे दा रूप धारण कीते दा, खुसरें कन्नै लड़दा इक राजा शोभा देग?" अर्जुन जेह्ड़ा इक साल खुसरा रेहा अज्ञातवास च, एह् बी मेरे बराबर दा नेईं, तुम बी मेरे बराबर दा नेईं। उन्न आखेआ, "एह् कौन ऐ?" उन्न आखेआ, "कुंती पुत्र भीमसेन।" उन्न आखेआ, "एह् बंदा ऐ, एह् कोई इक ध्याड़ी मेरे कन्नै कड्ढी सकदा ऐ, मता एह् बी नेईं मेरे कन्नै लड़ी सकदा, पर होई सकदा कोई अद्धी ध्याड़ी एह् मेरे कन्नै कड्ढी जाए।" अड़ेआ, भीमसेन ओह् जेह्दे च 10,000 हाथी दा बल हा, जरासंध आखा दा अद्धी ध्याड़ी बी नेईं लड़ी सकदा एह् मेरे कन्नै। इन्ना योधा हा जरासंध। महाराज जी, गदा युद्ध शुरू होई गेआ भीमसेन दा ते जरासंध दा। गदा युद्ध लड़दे लड़दे तरकालां पेई गेइयां, कोई फैसला नेईं। भीमसेन ने राती मौके भगवान गी आखेआ, "प्रभु, एह् नेईं मरदा मेरे कोलू, एह् नेईं मेरे कोलू मरदा।" भगवान ने आखेआ, "भीमसेन, तुगी अपने जोरा दा अभिमान, जिसलै लड़न जन्ना होन्ना, मेरे आह्ले पासै दिक्खा कर। जेह्ड़े लोक मेरे आह्ले पासै दिक्खियै लड़दे, ओह् कदें हारदे नेईं ऐ। कल लड़न जागा ते मेरे अ'ल्ल दिखदा र'वेआं।" जिसलै दूए दिन भीमसेन लड़न गेआ ना, ते भगवान अ'ल्ल दिक्खा दा हा। भगवान ने इ'यां दातन फड़ी ते सैंटर च चीरी, इ'यां संडियै मारी, भई इसी सैंटर च चीर, तां मरना ऐ। इन्न कोई अस्त्र शस्त्र कन्नै नेईं मरना ऐ, इसी वरदान ऐ। जरासंध कौन हा, की नेईं मरा दा? इक बृहद्रथ नां दा राजा हा, ओह्दे संतान नेईं ही ऐ ते ओह्दियां दो रानियां। इक दिन ओह् राजा फिरदा फिरदा कुतै जंगला च चली गेआ। फिरदा फिरदा जिसलै ओह् राजा जंगला च गेआ ना, ते औरव ऋषि ही, औरव मुनि, ओह्दे पैर फड़े, दुखी होइयै रोन लगी पेआ। उस ऋषि ने आखेआ, "रोने दा कारण केह् ऐ?" उन्नै आखेआ, "महाराज, मेरे घर संतान नेईं, फल अपनी रानी गी देआं, तेरे पुत्तर होग।" आखदे, जिये लेई विधि कोई दस्से, उस विधि अनुसार चलो ना ते फल मिलदा। जेह्ड़ा अपनी मन मत कन्नै बंदा चलदा, उसी फल उल्टा बी लब्भी जंदा। ओह् फल लेइयै घर आया ते घर हे ओह्दियां रानियां दो, फल हे इक ते रानियां हां दो। उन्न उल्लै गुरु गी सनाया निं कि गुरु जी, मेरियां दो रानियां न। घर जाइयै सोची लै जे इक गी अम्ब दित्ता ते दूई ने नराज होई जाना। जां ते तूं गुरु गी पुच्छी लैना हा। उन्न अम्ब सैंटर चों चीरेआ ते दौनें गी अद्धा अद्धा देई ओड़ेआ। ओह् दोए गर्भवती होई गेइयां, दौनें बिच्चों 9वें म्हीने बाद अद्धा अद्धा बच्चा पैदा होया। अद्धा इक चों पैदा होया, अद्धा दूई चों पैदा होया। जि'यां अम्ब चीरे दा हा ना, इ'यै लेह् बच्चे पैदा होए। हून अद्धे अद्धे बच्चे केह् करने? ओह् राजे ने केह् कीता, ओह् अद्धे अद्धे बच्चे जंगल च सुट्टी ओड़े। हून जिस जंगल च ओह् अद्धे अद्धे बच्चे सुट्टे, उत्थे इक राक्षसनी रौंह्दी ही, बुड्ढी जेही, बड़ी बुड्ढी होई गेदी ही, डंगोरी कन्नै चलदी ही, जिदा नां जरा नां दी राक्षसनी। उस बुड्ढी ने बड़े ञ्याणे खाद्धे दे, बड़े ञ्याणे दे कलेजे खाद्धे दे। हून बुड्ढी होई गेदी ही, हून नेईं जा चलन होंदा। ओह् जिसलै जंगल च दोए पीस सुट्टे ना, ते ओह् बुड्ढी दे कोल जाई पे। बुड्ढी आखन लगी, "शुक्र ऐ भगवान, केइयें दिनें दी भुक्खी ही, चलो अज्ज तूं मिगी खाने गी देई ओड़ेआ।" ओह् दोए पीस अद्धे अद्धे बच्चे चुक्के बुड्ढी ने, सोचन लगी, "खाने कोला पैह्ले में जोड़ी लैनी आं।" बुड्ढी जानदी बी ऐ ही कुछ, परानियां बुड्ढियां जान, नेईं, स्हेई गल्ल। महाराज जी, बुड्ढी ने आखेआ, "खाने कोलू पैह्ले जोड़ी लैनी आं।" महाराज जी, बुड्ढी ने इ'यां दोए पीस ले ते मंत्र पढ़ेआ ते ओह् बच्चा जींदा होई गेआ, जुड़ी गेआ ते इक होई गेआ। ओह् जेह्ड़े दो पीस हे ना, इक होई गे। बड़ा सोह्ना बच्चा। सोचन लगी, "हून मेरे कोल चलन फिरन निं होंदा ते खाने दी बी आवाजारी होआ दी। जिस राजे दे राज च मी रौह्नी आं, उस राजे दे घर कोई पुत्तर है निं। चलो, मी एह् पुत्तर राजे गी देई ओड़नी आं ते राजा मेरा बुढ़ापे दा बंदोबस्त करी ओड़े।" ते पुत्तर गै राजे दा हा। ओह् बुड्ढी ने छाती कन्नै बच्चा लाया ते लेई आई राजे कोल। राजे गी आखन लगी, "राजा, जंगल च मिगी दो पीस मिले हे ते मिगी जोड़ना आंदे हे।" तां आखदे कोई तो कोई कला बंदे कोल होनी चाहिदी। भामें जे अगर कोई डैन मैंतर होवे, होना चाहिदा। नारायण। मैं सना दा, उस्सै समें महाराज जी आखन लगे, "राजा, दो पीस हे पेदे ते मी जोड़ना जानदी ही।" एह् बच्चा, राजा आखन लगा, "ओह् पीस दो ते मेरे घर गै होए हे, एह् ते मेरा पुत्तर ऐ।" राजा बड़ा खुश होया, उस बुड्ढी पर बड़ा खुश होया। ते बुड्ढी बी चांह्दी ही मेरा बुढ़ापा कटोई जाए। जुआनी च ते बथेरा खाद्धे दे हे ञ्याणे, बुढ़ापे च सुधरी गेदी ही। राजा आखन लगा, बड़ा खुश होया, आखन लगा, "जा, तू मेरे बच्चे गी जिंदा कीता, इस बच्चे गी हुन तूं गै पाल, दाई बनी।" ओह् बच्चा हा, ओह् बच्चा होया जरासंध। उस बुड्ढी दा नां हा जरा, ते संध होंदा जोड़ना। संध दा मतलब केह् होंदा? जोड़ना। जरा उस बुड्ढी दा नां हा, उन दोए बच्चे जोड़े, इस करियै उस बच्चे दा नां पेई गेआ जरासंध। राजे ने आखेआ, "बुड्ढिये, तू जोड़ेआ, तेरे नां कन्नै गै इस बच्चे दा नां होग।" इसी लोक जरासंध आखदे। हुन बुड्ढी उसी पालदी ही बच्चे गी। जिसलै ओह् बच्चा शरारती बड़ा हा, जिसलै थोड़ा जेहा जुआन होया ते बुड्ढी दी गुत्त खिचदा हा, बड़ा सतांदा हा। इक दिन बुड्ढी दी गुत्त खोली ओड़ी उन्न, बुड्ढी ने गुस्से च बोली ओड़ेआ, "जा मोया, जि'यां में तुगी जोड़ेआ हा ना, इ'यां जिसलै कोई तुगी द्रोड़ग ते तेरी मृत्यु होई जाग। जि'यां तुगी में जोड़ेआ, इ'यां गै तुगी कोई द्रोड़ग ते तेरी मृत्यु होई जाग।" इस गल्ला दा पता मुरली आह्ले गी, इस गल्ला दा पता मुरली आह्ले गी पता ऐ, अस्त्र शस्त्रें कन्नै निं मरने आह्ला ऐ। ओह् भीमसेन कन्नै जिसलै लड़ा दा हा ना, ते भीमसेन गुर्ज मारा दा हा, ते ओह्दे गुर्ज ते ओह्दे उप्पर असर गै निं हे करदे। उसी वरदान है। फिर भगवान ने इ'यां दातन चीरी, इ'यां संडियै मारी, भीमसेन सेही करियै कि इसी सैंटर च चीरने पौना ऐ। भीमसेन ने लत्ता पर लत्त रक्खी, सैंटर च चीरी ओड़ेआ। जिसलै चीरियै इ'यां सुट्टेआ ना, ते ओह् फिर जुड़ी गेई, फिर लड़न लगी पेआ। भीमसेन आखन लगा, "प्रभु, भला स्यापा ऐ ते दो टोटे होए ते जुड़ी जा, इसी कि'यां मारेआ जाए?" भगवान ने आखेआ, "भीमसेन, तू स्हेई निं मेरे आह्ले पासै दिक्खा दा, इसी पुट्ठा सुट्ट, तू सिद्धा सुट्टा दा इसी, ते जिन्ने बारी मर्जी सिद्धा सुट्टगे, इन्नै जुड़ी जाना। इसी सज्जा पासा खब्बे पासै सुट्ट, खब्बा पासा सज्जे पासै सुट्ट, जिसलै उल्टा सुट्टगा ते फिर निं इन्न जुड़ना।" भगवान ने इ'यां दातन चीरी, जेह्ड़ी सज्जा पासा खब्बे पासै सुट्टेआ, खब्बा सज्जे पासै। भीमसेन सेही करी गेआ कि इसी उल्टा सुट्टने पौना ऐ। जिसलै भीमसेन ने सैंटर च चीरेआ, उल्टा संडियै मारेआ, फिर जरासंध निं जुड़ेआ, फिर जरासंध दी मृत्यु होई। जरासंध गी मारेआ, मरवाया भगवान ने। आए दा गै पापियें गी मारना हो। फिर भगवान ने दूसरा ब्याह कीता जामावंती कन्नै, इक रिछ दी कुड़ी कन्नै, भालू दी कुड़ी कन्नै। ओह् ब्याह कीता साढ़े जम्मू, पीर खोह् गुफा ना। जामावंत जिस शिवलिंग दी पूजा करदा, उस गुफा च अज्ज बी शिवलिंग ऐ, ओह् पीर खोह्। जामावंती कन्नै भगवान ने दूसरा ब्याह कीता। तीसरा ब्याह भगवान ने सत्यभामा कन्नै कीता। सत्यभामा इस धरती दा अवतार ऐ। चौथा ब्याह भगवान ने जमना कन्नै कीता। जमना बी भगवान दी पत्नी ऐ, जमराज दी भैन, सूरज पुत्री जमना। पंजमा ब्याह भगवान ने मित्रविंदा कन्नै कीता। वैसे भगवान दे ब्याहें दी संख्या 16,108 ऐ। अट्ठ ब्याह ते भगवान ने पैह्ले कीते दे हे। 16,100 ब्याह भगवान ने कट्ठा कीता। ओह् कि'यां कीता? इक बोमासुर नां दा राक्षस, इन्ना बड्डा मिलीटेंट हा, उग्रवादी, कि जिन्न 16,100 कुड़ी लोकें दी जेला च डक्की दी, कुआरियां कुड़ियां खोही लैंदा। जिदी कुड़ी कुआरी लब्भनी, खोहियै जेला च डक्की ओड़नी। आखदा, "17,000 होग ते में कट्ठा ब्याह करना।" ओह् कुड़ियां इक दिन कुतै जेला च रोइयां। उ'नें बंसी आह्ले अग्गें प्रार्थना कीती, "मुरली आह्लेआ, असेंगी इस पापिया कोलू मुक्त करवा।" उंदी फरियाद भगवान कोल गेई। हून ओह् जेह्ड़ा बोमासुर, ओह् धरती दा पुत्तर ऐ। ते बोमासुर गी वरदान ऐ, जिन्ने धोड़ी ओह्दी मां निं आखे, इन्ने धोड़ी ओह्दी मृत्यु निं होगी। आखदे इक बारी इस धरती माता ने स्त्री दा रूप बनाइयै ते बड़ी तपस्या कीती, बड़ी ज्यादा। उस धरती माता दी तपस्या पर प्रसन्न होइयै भगवान प्रगट होए, कृष्ण भगवान। उन्नै आखेआ, "देवी, कोई वरदान मंग।" आखन लगी, "प्रभु, मिगी ऐसा पुत्तर देओ जेह्ड़ा मरे गै नेईं।" भगवान ने आखेआ, "जेह्ड़ा धरती पर आया, उन्न मरना भाई, तू कोई होर वरदान मंगी लै।" आखन लगी, "फिर जिन्ने धोड़ी मी निं आखां, इन्ने धोड़ी ओह्दी मौत निं होग।" सोचन लगी, मां थोड़े आखदी ऐ भी मेरा पुत्तर मरे, मी आखना निं ते इन्न मरना निं। ओह् बोमासुर इन्ना पापी होई गेदा हा, बड़ा पापी होई गेदा। 16,100 कुड़ी उन्न कैद कीती दी ही। भगवान गी पता हा कि एह्दी मौत इन्ने चिर निं होई सकदी जिन्ने धोड़ी एह्दी मां निं आखग, में बी निं मारी सकदा इसी। उस्सै मौके भगवान ने सत्यभामा गी इक दिन आखेआ, सत्यभामा जेह्ड़ी ओह् धरती दा अवतार ऐ। भगवान ने इक दिन सत्यभामा गी आखेआ, "सत्यभामा, चल तुगी कुतै स्वर्गा च सैर सपाटा कराई आना।" ते सैर सपाटा नेईं कराना, ओह्दा पुत्तर मरवाना। सत्यभामा बड़ी खुश होई बेचारी, "शुक्र ऐ कुतै मेरा नंबर लग्गा।" भगवान ने केह् कीता, सत्यभामा गी गरुड़ उप्पर बठाया ते स्वर्ग दे विच लेई गेई। स्वर्ग च फेरा टोरेआ। स्वर्ग विच कल्प वृक्ष ऐ, जेह्ड़ा समुंदर, कल्प वृक्ष ओह् होंदा जेह्दे ख'ल्ल बेहियै जो बंदा सोचे ओह् कामना पूरी। ओह् कल्प वृक्ष इंद्र दे घर स्वर्ग च हे। सत्यभामा आखा दी, "भगवान, एह् कल्प वृक्ष धरती पर मेरे बेह्ड़े लग्गना चाहिदा।" तुसें सुनी होनी दमासे दी कथा। दमासे दी कथा सुनदे हो नी? चलो सनाओ हां तुस, हून मी चुप रौह्ना। मुंडी ते ल्हा दे हे, सुनने आं असें। सनाओ फिर। दमासे दी कथा च सत्यभामा भगवान गी पुछदी, "भगवान, में पिछले जन्म च केह्ड़ा पुन्न कीते दा जेह्दे कन्नै मेरे बेह्ड़े कल्प वृक्ष लग्गे दा ते मी थुआड़ी पत्नी बनी दी, भगवान दी पत्नी, कोई पुन्न कीते दा होना?" भगवान ने आखेआ, "सत्यभामा, पिछले जन्म च तू ब्राह्मण कन्या, ते निक्की हारी ही ते तेरे मां-प्यो मरी गे, ते रिशियें तुगी पालेआ। है नी दमासे दी कथा च? रिशियें तुगी पालेआ ते तू गंगा दे कनारे हरिद्वार औंदी ही, तू पूरे कत्ते म्हीने तू गंगा स्नान कीता। कत्ता म्हीना मिगी बड़ा प्यारा ऐ, भगवान आखा दे। तू सारा कत्ता म्हीना तू रोज गंगा न्हौंदी ही ते तुलसी दा पूजन करदी ही, तुलसी अग्गें दीया बालदी ही। जेह्ड़ी तू कत्ते म्हीने गंगा न्हाती, ओह्दे फल कन्नै तू मेरी पत्नी बनी। ते जेह्ड़ी तू गंगा न्हाइयै तुलसी दी पूजा करदी ही, ओह्दे कन्नै तेरे बेह्ड़े कल्प वृक्ष लाया। इन्ना महात्मा ऐ तुलसी दी पूजा दा कत्ते म्हीने। तो सत्यभामा आखा दी, "प्रभु, मेरे बेह्ड़े कल्प वृक्ष चाहिदा, लेई चलो हां धरती पर।" भगवान ने इंद्र गी आखेआ, "इंद्र, आह्ली कल्प वृक्ष मंगा दी ऐ, देई ओड़ा हां।" इंद्र आखन लगा, "यार, तू गवां चारने आह्ला, मी स्वर्गा दा राजा, तुगी कल्प वृक्ष देई ओड़ां?" इंद्र दियां बी अक्खां मटोई गेइयां, भई भगवान हैनी ऐ। बड़े बड़े दी अक्खियें च लेतर पाई ओड़दा भगवान। अड़ेआ, देवतें दा राजा नहीं पहचानी सकदा कि भगवान। उस्सा मौके देवतें दा ते भगवान दा युद्ध शुरू होई गेआ स्वर्ग दे विच। भगवान ने उस्सा मौके सुदर्शन चक्र गी ते गरुड़ गी आखेआ, "गरुड़, जिन्ने देवते हैन सारें गी जित्त ते कल्प वृक्ष चुक्क, पिट्ठी पर लद्द ते सत्यभामा दे बेह्ड़े ला जाइयै।" गरुड़ ने सारे देवतें गी जित्तेआ, इंद्र गी भी जित्तेआ, कल्प वृक्ष चुक्केआ, स्वर्ग चों लेआंदा ते धरती पर द्वारका दे विच सत्यभामा दे बेह्ड़े लाया। भगवान ने आखेआ, "जिन्ना इन्ना चिर एह् धरती पर रौह्ग कल्प वृक्ष, जिसलै द्वारका समुंदर च डुब्बग ते फिर एह् कल्प वृक्ष स्वर्ग दे विच आई जाग, इन्ना चिर धरती च रौह्ग।" ओह् सत्यभामा गी लेइयै भगवान गरुड़ पर बेहियै ते आवा दे हे वापस। जिसलै बोमासुर दी नगरी उप्पर एह् लंघा दे हे ना, ते बोमासुर गी कुसै ने सनाया, "बड़ी सुंदर स्त्री लेइयै कोई जा दा।" बोमासुर दौड़दा आया, भगवान गी आखा दा, "ओ, इन्नी सुंदर स्त्री लेइयै तू कुत्थै जा दा? मी अग्गें 16,000 इक्षु अग्गें डक्की दी, एह् बी मिगी दे, मी ब्याह करना एह्दे कन्नै।" भगवान नहीं बोले, चुप रेह्। भगवान गी पता हा इन्ने धड़ी इन्नै मरना गै नहीं, जिन्ने धड़ी एह्दी मां नहीं आखग। ते सत्यभामा गी खोन लगी पेआ बोमासुर। भगवान कोलू खोई लेई सत्यभामा। सत्यभामा भगवान गी आखा दी, "मिगी बचाओ।" भगवान आखा दा, "मिगी केह् लोड़ ऐ बचाइयै? एह् की नहीं तू आखदी कि इसी मारो?" पर मां हा, मां कोलू थोड़ी खोंदा। जिन्ना मर्जी पुत्तर पापी होवे, मां कोलू नहीं खोंदा मरे। सत्यभामा आखा दी, "मोया, मी तेरी मां लग्गनी आ।" आखा दा, "ना, तू मेरी घर आह्ली लग्गनी, तेरे कन्नै मी ब्याह करना, तेरे जैसियां मी 16,100 अंदर डक्की दियां।" ओह् आखा दी, "मैं तेरी मां।" ओह् आखा दा, "ओह् किड्डा पापी बंदा होग, तुस दिक्खी लैओ।" भगवान इ'यां थोड़ी कुसै गी मारदे, जेह्ड़ा हद्द कोलू बाहरा पापी होवे, उसी मारदे भगवान। जिसी मां नहीं नजर आवा दी, उसी मारना नहीं भगवान ने। ओह् आखा दी, "मैं तेरी मां।" आखा, "तू मेरी जनानी ऐ, घरै आह्ली।" साड़ी खिच्चन लगी पेआ सत्यभामा गी। सत्यभामा गी भरी सभा च नग्न करन लगी पेआ, पर सत्यभामा कोलू नहीं खोआ दा कि इसी मारो। ओह् इ'यै आखा, "बचाओ कृष्ण, बचाओ।" भगवान आखा दा, "मिगी कोई लोड़ नहीं बचाने दी।" एह् की नहीं आखदी कि मारो? जिसलै साड़ी खिच्चन लगी पेआ, नग्न करन लगी पेआ, उसलै सत्यभामा ने सोचेआ, पापी ऐ, जिस बंदे गी अपनी मां भैन नहीं नजर आवा दी, एह् धरती पर रौह्ने दे काबल नहीं, एह् अपनी मां दे कपड़े खोला दा ते बाकी लोकें दा केह् हाल करदा होग। एह् धरती पर रौह्ने दे काबल नहीं। उस मौके सत्यभामा ने आखेआ, "हे वासुदेव, हे कृष्ण, इसी मारी ओड़ो।" जि'यां आखेआ ना मारी ओड़ो, इ'यां भगवान दी उंगली च सुदर्शन चक्र आई गेआ। भगवान ने भौमासुर दा सिर कट्टेआ। सिर कट्टियै 16,000 कुड़ी जेला चू बाहर कड्ढी, जेह्ड़ियां बेचारियां अंदर डक्की दियां। भगवान ने आखेआ, "कुड़ियो, हुन तुस अपने अपने घरें जाओ, तुस मुक्त होई गेइयां इस पापिया कोलों।" ओह् आखा दियां, "कृष्ण, जेह्ड़ी साल साल, 2-2 साल कुड़ी घरा बाहर रेही आई दी होवे, उसी कु'न ब्याह्ग? ओह्दे उप्पर ते कलंक लग्गी गेदा होंदा।" सानू हुन कु'न ब्याहना? कुसै ने निं ब्याहना। अस कृष्ण आत्म हत्या करियै मरन लगी आं। बंसी आह्ले ने सोचेआ जे मेरी अक्खियें दे सामने 16,100 कुड़ी आत्म हत्या करियै मरी ते मिगी भगवान कु'न आखग? मिगी बंसी आह्ला कु'न आखग? भगवान ने आखेआ, "जाओ, जे तुसें कोई निं ब्याहग ते मी ब्याही लैग।" जिदा कोई निं ओह्दा कु'न ऐ? मुरली आह्ला। जिदा कोई निं ओह्दा कु'न? बंसी आह्ला। उंदा बचैरियें दा कोई निं ही। एह् कारण है भगवान दा 16,100 ब्याह करने। अट्ठ पैह्ले कीते दे हे, भगवान दी ब्याहें दी संख्या होई गेई 16,108। फिर भगवान ने 16,108 ब्याह करियै हर ब्याह च 10-10 पुत्तर, इक-इक कन्या, हजारें दे स्हाबा भगवान दी संतान है महाराज जी। फिर भगवान ने महाभारत दा युद्ध करवाया। सोचेआ हुन एह् बी केह्ड़ा सफाया करी ओड़ा। महाभारत दा युद्ध च करवाने दे पैह्ले अर्जुन दा सारथी बने भगवान, ओह् सफाया करवाया। जिसलै सारे कौरव मरवाई ओड़े ते माता गंधारी ने कृष्ण गी श्राप देई ओड़ेआ। दुर्योधन दी माता ने, गंधारी ने कृष्ण गी श्राप दित्ता, "जा कृष्ण, तू जि'यां मेरी अक्खियें दे सामने मेरा टब्बर मरवाया ऐ, मी तुगी श्राप दिन्नी आं, तेरी अक्खियें दे सामने तेरा टब्बर मरग, फिर मिगी शांति मिलेग।" भगवान ने आखेआ, "ठीक ऐ माता, ठीक ऐ, जो तेरी इच्छा ठीक ऐ।" गंधारी दा श्राप सिर मत लिया भगवान ने। उस्सै समें धृतराष्ट्र पुछदा कृष्ण गी, "प्रभु, एह् 100 पुत्तर मेरे मरे मेरी अक्खियें दे सामने, मेरी आज्ञा दा पालन नहीं करदे, अज्ज मी बड़ा दुखी आं। एह् केह्ड़ा पाप ऐ जेह्दे कन्नै मिगी एह् दुख मिलेआ पुत्तर?" ते भगवान आखा दे, "धृतराष्ट्र, कोई कुसै गी दुख निं दिंदा, दुख बंदे गी बंदे दे अपने कर्म दिंदे। परमात्मा निं कुसै गी दुख दिंदा, दुख बंदे गी बंदे दे कर्म दिंदे।" तो आखदे, उन्न आखेआ, "महाराज, मी केह्ड़ा भैड़ा कर्म कीते दा जेह्दे कन्नै मिगी दुख?" भगवान कृष्ण ने आखेआ, "धृतराष्ट्र सुन, तू कि'यां तेरे 100 पुत्तर मरे न? तू पिछले जन्म च बी राजा हा, पिछले जन्म च बी तू राजा हा, ते तुगी मास खाने दी आदत ही बड़ी, मास बगैरा नहीं तू रेही सकदा। इक दिन इक ब्राह्मण तीर्थ यात्रा पर जा दा हा, ते उस ब्राह्मण कोल हंस दा 100 पुत्तर, हंस दे 100 बच्चे हे। ते ब्राह्मण तुगी आखन लगा, 'राजा, मेरे बच्चे रक्खेआं, मैं तीर्थ यात्रा पर चलेआं कुंभ न्हान। जिसलै कुंभ न्हाई आऊं ते अपने बच्चे वापस लेई लैंग।'" ते ओह् ब्राह्मण, अजकल ते लोक बैंक च पैसा रखदे, उ'नें दिनें राजे कोल लोक सेफ रखदे हे। भगवान ने आखेआ, ओह् ब्राह्मण तुगी हंस दा 100 बच्चा देई गेआ रक्खने लेई कि वापस आनियै लैंग। जिसलै ब्राह्मण कुंभ न्हाइयै वापस आया, उन्न तेरे कोलू बच्चे मंगे ते तू बच्चे ओह् खाई बैठे दा। तुगी मास खाने दी आदत है। तू ब्राह्मण कन्नै झूठ मारेआ कि बमारी पेई ते तेरे बच्चे मरी गे। ओह् जेह्ड़े तू 100 बच्चे ब्राह्मण दे हंस दे खादे, उ'ऐ 100 बच्चे तेरे 100 पुत्तर बनियै आए, तेरा लक्क तोड़ियै जा, तेरा कर्म तुगी मारियै जा। ते महाराज जी, महाभारत दा युद्ध कराइयै इक दिन भगवान कृष्ण ने अपने सारे बच्चे बठाए, अपने बच्चे द्वारका दे विच। कृष्ण ने आखेआ, "बच्चू, बाकी कुछ भी करेओ, मैं थुआड़ी रक्षा करंग, पर कुसा संत गी नहीं सताएओ, कुसा संत दा।" क्योंकि जिस दिन कोई कुसा संत गी सतांदा, संत दा मजाक लैंदा, ओह्दी रक्षा मैं भी नहीं करदा। भगवान आखदे, मेरे द्वारा भी ओह्दी रक्षा नहीं होंदी जेह्ड़ा संतें गी सतांदा ऐ, जेह्ड़ा संतें दा मजाक लैंदा। भगवान कृष्ण अपने पुत्तरें गी आखा दे। एह् नींदी मुंडियां करियै ते हस्सा दे हे, अपने पिता दा सत्संग नहीं सुना दे। इ'यां मजाक करा दे हे, आखा दे, "इ'यां पिता रोज ब्हाली लैंदा, संत संत गांदा रौंह्दा।" इ'यां ख'ल्ल मुंडी करियै ना, ते बच्चे हस्सा दे हे, कथा नेईं हे सुना दे। समझी लैओ, जेह्ड़ा बंदा कथा दा मजाक लाए ना, ओह् थोह्ड़े दिनें च खुद मजाक बनने आह्ला होंदा। तुस चैक करी लैओ कुसै। भगवान ने जिसलै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "में इन्नी सोह्नी कथा सना दा, ते मेरे बच्चे मेरी कथा निं सुना दे, ते मजाक लै दे।" भगवान ने आखेआ, "इं'दा विनाश होने उप्पर आई गेदा।" जिसलै बंदा कथा दा मजाक लै ते ओह्दा विनाश होंदा, ओह्दा एंड ऐ विनाश। इक दिन ओह् कृष्ण दे पुत्तर सारे कट्ठे होए ते समुंदर दे कंढे गे। अग्गें सत्त ऋषि बैठे दे हे, उं'दे दुर्वासा ऋषि बी ऐ हे। जेह्ड़ा कृष्ण दा इक पुत्तर हा ना, जेह्दा नांऽ सांब हा, जामावंती चूं, बड़ा सुंदर हा। कृष्ण दे पुत्तरें उसी साड़ी बनाई, गुत्त लोआई ते ढिड्डा पर पुट्ठी लोहे दी कड़ाही ब'न्नी। ते साधुएं कोल गे, संतें कोल गे, आखन लगे, "महात्मा जी, दिक्खो, इस स्त्री चूं कन्या होग जां मुड़ा होग?" संतें दा मजाक लैन लगी पे। हालांकि पिता ने मना कीते दा हा, पर संतें दा मजाक नहीं लैएओ। आखन लगे, "एह्दे चों कन्या होग जां मुड़ा होग?" ते दुर्वासा ऋषि ने ध्रोइयै दिक्खेआ ते पुत्तर कृष्ण दे ते मजाक संतें दा। जाओ, इस स्त्री दे गर्भ च ओह् चीज पैदा हो जेह्ड़ी यादव वंश दा विनाश, जेह्ड़ी यादव वंश गी खत्म करी ओड़े। ओह् ब'न्नी दी लोहे दी कड़ाही। रोंदे करलांदे घर आए। अग्गें उग्रसैन बैठे दा, वसुदेव बैठे दे, बुड्ढे बुड्ढे बैठे दे। जाइयै बच्चे रोए, आखन लगे, "संतें सराप देई ओड़ेआ, भी एह्दे कन्नै सारा टब्बर मरी जागे ओ।" ते बुड्ढे आखन लगे, "कक्ख निं होंदा, इ'यां संत भौंकदे रौंह्दे न। तुस एह् कड़ाही दा चूरा करियै ते समुंदरा च सुट्टी ओड़ो।" भगवान बी बैठे दे हे। भगवान ने आखेआ, "इत्थै मुड़े निं बिगड़े, इत्थै बुड्ढे बी बिगड़ी गे न। हून इं'दा विनाश गै होने उप्पर आए दा ऐ, क्योंकि मुड़े गलती करी जान ते बुड्ढें दा फर्ज होंदा उ'नेंगी डांटना। एह् बुड्ढे बी स्यारी देआ दे उ'नेंगी।" तो मैं सना दा, उस्सै मौके भगवान ने आखेआ, "हून इं'दा विनाश करना गै।" उ'नें चूरा करियै उस कड़ाही दा समुंदरा च सुट्टी ओड़ेआ। ओह् सारा लैह्रें कन्नै एरा पैदा होई। ओह् जेह्ड़ी कत्तर बची ना, मूली कंडे दे कन्नै जेह्ड़ी कत्तर बचदी ऐ, ओह् इक मच्छी ने खाद्धी। मच्छी फड़ी भील ने, उन्नै तीरा अग्गें चाढ़ी लेई। इक दिन सारा टब्बर लेइयै कृष्ण भगवान सोमनाथ मंदर गे, समुंदरा दे कंढे तीर्थ यात्रा करन। उत्थै तीर्थ यात्रा पर जाइयै उ'नें शराबां पीतियां, आपूं बिच्चें लड़ी पे। पैह्ले अस्त्र शस्त्रें कन्नै लड़े, अस्त्र शस्त्र मुक्की गे, फिर एरा पुट्टी पुट्टियै इक दूए गी मार लगी पे। जिसलै एरा पुट्टियै इक दूए गी मार लगी पे, सारा वंश जेह्ड़ा ओह् भगवान ने अक्खियें दे सामने अपना तबाह करी ओड़ेआ। पर इक अत्थरू निं भगवान ने कड्ढेआ। हून ओह् श्राप भगवान गी बी लग्गे दा। बाकी आह्ले ते सारे उस चूरे कन्नै मरे, एरे कन्नै मरे। जेह्ड़ा कत्तर हा ना, ओह् भील ने तीरा अग्गें चाढ़ी दी ही। भगवान बैकुंठ जाने दी त्यारी करा दे हे। इ'यां बड़ा दे ख'ल्ल बेहियै सज्जी लत्त खब्बी लत्ता पर धरी, पैरा ख'ल्ल मणि चमका दी ही। भील ने सोचेआ कोई हिरना दी अक्ख चमका दी ऐ। उस्सै मौके भील ने तीर मारेआ ते भगवान दे पैरा गी लग्गा। जि'यां पैरा गी लग्गा, ओह् श्राप पूरा होई गेआ। उस्सै मौके भगवान जि'यां दिखदे दिखदे बैकुंठ लोक गी चली गे। बोलो कृष्ण भगवान की जय। द्वारकाधीश भगवान की जय। हून सिर्फ 2 मिनट दी कथा रेही गेई राजे परीक्षित दी, ओह्दे बाद फिर आरती, क्योंकि मैं कथा दा एंड करना, कथा गी विराम देना। तो लास्ट कथा दा केह् है? हून बस करो, कथा होआ दी ऐ। दस। मैं सना दा हा कि लास्ट समें हून उद्धर ओह्दे पिच्छे कोई निं, हून इद्धरा ही आई गेआ। मैं सना दा हा उस समें कि 2 मिनट लास्ट एंड कथा दा रेही गेआ। कि राजा परीक्षित कथा च बैठे दे, अज्ज सतमां दिन ऐ। राजे गी सराप ऐ कि तू सप्प लड़ियै मरना। सुखदेव मुनि कथा सना दे, राजा कथा सुना दा। 88,000 साधु दुआले बैठे दे। राजे परीक्षित दे पुत्तर जनमेजय ने पैरा पैरा फौजां लाई ओड़ियां, सपाही खलारी ओड़े कि मैं प्यो गी मरन नहीं देना, मैं अपने पिता गी मरन नहीं देना। बेही जाओ, बेही जाओ, त्रौंका कराना, सारें गी कराना, बेही जाओ तुस, बैठी जाओ। पैह्ले कथा सुनो, एंड कथा जा, फिर कराने त्रौंका। तो राजे परीक्षित दे पुत्तर जनमेजय ने पैरा पैरा पर फौज लाई ओड़ी, ते मी अपने पिता गी नहीं मरन देना। मैं कथा गी विराम देन लगा, क्योंकि जे कथा नहीं मकाना ते मिगी दोष ऐ। तो पैरा पैरा पर फौजां लग्गी गेइयां, सपाही खड़ोई गे, अंदर कीड़ी भी नहीं जा दी। जित्थे राजा कथा सुना दा, कीड़ी भी नहीं अंदर जाई सकदी, सप्प ते बड़ा बड्डा होंदा। तो तक्षक नाग डंग मारने वास्ते आवा दा। महाराज जी, रस्ते च इक ब्राह्मण मिले, अच्छे ब्राह्मण, हत्था च पोथी फड़ी दी, धोती पाई दी, काला नाग बंदा बनियै आवा दा, इच्छाधारी नाग हा ना, सप्पें दा राजा हा। उन्न ब्राह्मण गी प्रणाम कीती, "पंडित जी प्रणाम ऐ।" "कुत्थै जा दे पंडित जी?" उन्न आखेआ, "अज्ज राजे गी सप्प लड़ना ऐ, मी फांडा करना ते राजा जींदा करी ओड़ना।" पंडित गी नहीं पता कि जेह्ड़ा मेरे कन्नै गल्लां करा दा सप्प ऐ। उस्सा समें तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, तुस सप्प लड़े दे बंदे गी जींदा करी लैंदे ओ?" उन्न आखेआ, "जिड्डा मर्जी जरीला सप्प होवे, मेरे कोल मंत्र ऐ, मैं पूरा विष तुआरी ओड़नी।" तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, फिर मियें सप्प आं, मी सप्पें दा राजा आं। अज्ज धोड़ी मेरा डंग लग्गे दा कोई बंदा जींदा नहीं होया।" ते पंडित आखला, "मेरा भी मंत्र कदें व्यर्थ नहीं गया।" दौनें दी बहस होई गेई। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, चलो दिक्खने थुआड़े मंत्र च शक्ति बद्ध ऐ जां मेरे च बद्ध ऐ।" तक्षक नाग आखला, "इस पेड़ गी मैं डंग मार लगा, ते मेरा डंग लगदे पेड़ सुक्कियै सुआह होई जाना, इन्ना जैहर ऐ मेरे च। जे तुस मंत्र कन्नै हरा करी ओड़गे ओ, ते मैं समझंग तुस मरे दा राजा जींदा करी सकदे ओ।" ते सराप एह् बी ऐ ही, जे राजा नहीं मरेआ ते सप्प मरी जा। तक्षक नाग ने सप्पा दा रूप बनाया, पेड़ गी डंग मारेआ, पेड़ सड़ियै सुआह होई गेआ। मंत्र, पंडित ने दो बारी पोथी खोली, मुन मुन कीता ते पेड़ फेर हरा। तक्षक नाग डरी गेआ, आखन लगा, "ब्राह्मण खतरनाक ऐ, इन्न राजा जींदा करी ओड़ना ते मिगी मरने पौना। जे राजा नहीं मरग ते सप्प मरी जाग।" तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, तुसें केह् लैना राजे गी जींदे करियै? राजे दी ते उम्र खत्म ऐ, राजे दी ते आजू खत्म ऐ।" उन्न आखेआ, "मैं राजे दे पुत्तरा कोलों धन लैना।" सप्पा ने आखेआ, "महाराज, जिन्ना तुसें राजे दे पुत्तरा कोलों धन लैना, ड्यौडा मी तुगी देई ओड़ना, तू वापस होई जा।" पंडित जी ने, कच्छप ब्राह्मण ने धन लेआ ते ओह् वापस होई गेआ। उस ब्राह्मण गी कोढ़ पेआ। देवी भागवत च कथा, उसी कोढ़ पेई गेआ, गली गेआ ओह् ब्राह्मण। जेह्ड़ा कुसै कन्नै विश्वासघात करदा, उसी कोढ़ पौंदा। उन्नै राजे कन्नै विश्वासघात कीता, दक्षिणा लेई। उन्नै आखेआ, "पंडित जी।" ओह् पंडित ते चली गेआ दक्षिणा लेइयै। तक्षक नाग ने सोचेआ, "अग्गें ते कीड़ी बी नहीं जा दी, इन्नी फौज लाई ओड़ी दी ऐ उत्थै, पर जे नेईं राजा मरेआ ते मिगी मरने पौना।" इन्ने धड़ी सुखदेव मुनि ने दिक्खेआ, सप्प आवा दा। ते जिन्ना चिर मी ब्यास गद्दी पर बेही रेहा, इन्ने धोड़ी सप्प इत्थै आई निं सकदा, क्योंकि मेरी दृष्टि सप्पा पर पेई ते सप्पा बिच्चों जैह्र खत्म होई जाना, अमृत बनी जाना सप्पा दे अंदर, राजे ने मरना निं। ते ब्राह्मणें दी गल्ल झूठी होई जानी। उस्सा मौके सुखदेव मुनि ने आखेआ, "पैह्ले मी गै मरना, ते फिर सप्प इसी डंग मारग। जिन्ना चिर मी बेही रेहा, इन्ने धोड़ी सप्प लड़ी गै निं सकदा।" सुखदेव दी दृष्टि पौंदे सप्प दे च अमृत बनी जाना हा। सुखदेव ने जाने कोलू पैह्ले राजे गी पुच्छेआ, "राजा, तू मरना?" उन्नै आखेआ, "महाराज जी, मरना ते है गै निं। हून ते जेह्ड़ा नाग डंग मारन आवा दा ना मिगी, काला नाग, ओह् बी मिगी मुरली फड़े दे हत्थ लब्भा दा ऐ, ओह् बी मिगी बंसी फड़े दे हत्थ लब्भा दा ऐ। हून निं मी मरदा, क्योंकि जिसी मौत बी बंसी आह्ला लग्गा दी, ओह् मरग ओह् बंदा? ओह् निं मरदा महाराज।" एह् कथा दा प्रभाव। उस्सा तक्षक नाग ने 200 सप्प बुलाया, इच्छाधारी नाग, 200 सप्पें दा। जेह्ड़े इच्छाधारी नाग होंदे, ओह् कोई रूप बनाई लैंदे। ओह् 200 सप्प जेह्ड़े हे ना, ओह् 200 साधु बनी गे। ओह् 200 साधु बनियै अज्ज आई गे ते तक्षक नाग उ'नें 200 सप्पें जेह्ड़े साधु बने दे हे, इ'यां दो-दो फुल्ल फड़े दे, फुल्ल लेइयै लोक कथा च औंदे। ते फुल्ला बिच बैठे दा कीड़ा नाग बनी गेआ। जि'यां ओह् 200 सप्प साधु बनियै आए कथा च, सपाहियें रोकी ओड़े। उ'नें आखेआ, "अज्ज प्रशासन दा आर्डर ऐ कि राजे गी कोई निं मिली सकदा।" उ'नें आखेआ, "अस साधु आं, जंगलें च रौह्ने आह्ले, तपोवना च। अस राजे गी मिलन आए आं, राजे गी भेंट देन आए आं, तुस मिलन निं देआ दे।" उ'नें आखेआ, "प्रशासन अज्ज मिलन गै निं, आर्डर होए दा ऐ।" उ'नें आखेआ, "नेईं मिलन देओ, साढ़ी भेंट राजे कोल पजाई ओड़ो।" उ'नेंगी केह् पता कि फुल्ला बिच मौत बैठी दी। उ'नें आखेआ, "चलो, फुल्ल थुआढ़े भाई राजे कोल पजाई ओड़ने आं।" ओह् सप्प हन सारे, ओह् सारे दो-दो फुल्ल दित्ते, फुल्ला च बैठे दा सप्प गै कीड़ा बनियै बैठे दा हा। जि'यां ओह् फुल्ल ब्यास गद्दी, फौजां पिच्छे लग्गी दियां रेही गेइयां, सपाही खड़ोते दे रेही गे। मौत जेह्ड़ी ओह् राजे दे कोल जाई पुज्जी महाराज जी। मौत जि'यां फुल्ल राजे दे अग्गें छोड़े ना, बिच्चू इक कीड़ा निकलेआ, उन्न सप्पा दा रूप बनाया। राजा अक्खां बंद करियै बैठे दा हा। उस्सा मौके सप्पा ने डंग मारेआ ते राजे दी आत्मा परमात्मा दे घर, शरीर उत्थे जली गेआ। रिशियें चुक्केआ शरीर, गंगा दे विच विसर्जन करी ओड़ेआ। राजा भगवान गी प्राप्त होई गेआ। सुर अपने जंगलें च टुरी गे, 88,000 च टुरी गे। तो कथा गी इत्थे विराम। बोलो श्रीमद् भागवत महापुराण की। तो हून आहुति होन लगी ऐ। पूर्ण आहुति दे बाद च सारे ते कन्नै गै भगवान दी पवित्र आरती कीती। तो साढ़े संजू जी भजन इक गागन, अस पूर्ण आहुति करी लैने आं, ओह्दे बाद च फिर ओम श्री राधे। की जय। जिन्नू बंसी वाला बुलावे, ओनू घर विच चैन ना आवे। जिन्नू बंसी वाला बुलावे, ओनू घर विच चैन ना आवे। जिन्नू बंसी वाला बुलावे, ओनू घर विच चैन ना आवे। जिन्नू आले वाला बुलावे, ओनू घर विच चैन, आले वाला बुलावे, ओनू घर विच चैन ना आवे। मूंह मंगियां मुरादां पावे तां समझो हरि दियां मेहरां ने, हरि दियां मेहरां ने, गुरां दियां मेहरां ने, हरि दियां मेहरां ने। दरबार दियां, मैं की सिफतां दस्सां तेरे दरबार। उत्थै संगतां जय जयकारे ने गुलाम दियां। की सिफतां दस्सां तेरे दरबार दियां, संगतां जय जयकारे ने गुलाम दियां। जेह्ड़ा हरि दे दुआरे आवे, ओह्दा जीवन सफल पावे। जेह्ड़ा हरि दे दुआरे आवे, जीवन सफल हो जावे। मूंह मंगियां मुरादां पावे तां समझो गुरां दियां मेहरां ने, हरि दियां मेहरां ने। श्री राधे जय हो। श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव। हरि, हरि, हरि। लक्ष्मी नारायण भगवान की। श्री सतगुरुदेव भगवान। हरि ओम, हरि ओम। सतगुरुदेव भगवान की। जब हो जाइए गुलाम ते नचना पैना ए। भैया, लास्ट दिन है, लास्ट दिन है तो लास्ट भजन है। सारे भगवान के घर हाजिरी लगाएंगे नाच के, अपने अपने स्थान में सारे खड़े होके भगवान के दरबार में हाजिरी लगाओ। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। नचना पैंदा, नचना पैंदा। शाम दी खातिर नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। गुरां दे दुआरे नचना पैंदा। सामने होए शाम नचना पैंदा ए। सामने होए शाम नचना पैंदा ए। जब आंख मिला अखियां तो अत्थरूं जांदे, मिला के अखियां तो अत्थरूं जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे, हाय, लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा। नहीं तकना, पैरां विच घुंघरू पा। अपने घुराले हार बनानी आं, मैं अपने घुराले हार बनानी आं। हार पुआ के अज नचना, पैरां गुरां दे दुआरे नचना पैंदा, शान दी खातिर नचना पैंदा। सामने शाम नचना पैंदा ए, सामने शाम नचना पैंदा ए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान। जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण भंजन दूर। स्वामी के तन का हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। करुणा के सागर तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख छल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरदा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो मंजर वाले, तुमको मैं कुमती। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दुख हरता ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय प्रेम बढ़ाओ, संतन हरि सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश।